ए राम जी, देखिए, बेरा ना, न्यूए तो बाप लिकड़ जा सै अर न्यूए बेटा लिकड़ जा सै। के फूट रही सै के उनकी माथा में की? यो डंगा ना दिखा के उनने? के ल्याऊं भीतर तै? किमे डंडा डंडा ल्याऊं सूं। के हो गया? के डंगा डंगा कर रही सै? के डंगा कर रही, देखिए, भीतर 1.5 लाख की भैंस बंध रही सै, अर इसका मैं कोई ब्याह जाएगा ना तो मुश्किल हो जाएगी। ते फिर तमने कोन्या बेरा के? बोला के एक दो मजदूर ने पैसे देने हैं मन्ने बस। ओहो, इसकी खातर मजदूर आओगा? और तुम पाड़ोगे, अपने हाथां तै पाड़ोगे के? खामखा थारे किमे कीड़ा कांटा लड़ गया फेर? किमे ना लड़े, खेत में भी तो काम करके आवां सां ना, बात बात पर रुपये कित तै आवेंगे बता? डट जा। पेड़ थोड़ा ए बो रख्या सै। भागवान, खेत की और बात सै, वे तुम्हारी बोई और चीज सै, खाद दे रखा है, या तो खरपतवार सै, आड़े को खाद दे है, दुनिया भर के जी जनावर सै आड़े। अरे के बेरा के लड़ जाएगा आड़े। मैंने कही थी, या खोर सै ना खाली कर दिए, बाहर थोड़ी बहुत देर भैंस बैठ जा, चर ले। इब देखे मौसम के साफ हो रहा सै, भीतर सिड़ी जा सै, चाली जा सै पंखे, आई जा सै बिल, बता के मतलब होया? देखी, छोरे ने भी बेरा है, तन्ने भी बेरा सै। लेबर चौक के ऊपर कम से कम 50 मजदूर तड़के खड़े हो जा हैं, अर 1 घंटे में उनमें तै एक नहीं पामता, वह सारे काम पे जा हैं। जब तड़के 8 बजे जाकर कोई सा एक दो मजदूर पकड़ लिया हो ना, तो सारा काम हो जा, खोर भी खाली हो जा। इन खोरां ने भीतर लवा दो। यार देख, पूरा चट्टा धरया था, एक एक दो दो ईंट, के बेरा कौन ठा ले, खाली हो गया कती। सुन मेरी बात, बोल लिया, लगा लिया जोर। तू बोल ले। बोल ले के, मेरी सुन ले कान खोल के। बड़ना तो भगवान ने प्यारा हो गया, अर वो के मर के राजी था। ये बहू का पैर तले के आ रहा है, या टिकणे कोन देंदी इसने। सारे दिन तो बेचारी काम का लागी रह सै। फिर भी इस बहू ने मैं के कहूँ? अर इसने मैं कहता कि मैं अच्छा लागूंगा, तू कह इसने। तै तो अच्छा कोन लागे, कंदी मैं भी अच्छी कोन लागू। न्यू कह देगी, एक ने तो काख में ले रही है, दूसरी ने लात में ले रही है। मन्ने बहू दोनों एक सै, काम तो करवा दे गेला लाग के, अक उसकी काठ की देही सै। देखियो, लुगाइयां का महकमा तेरा है स्याणी, देख, मन्ने इससे दूर रख, मन्ने कोन्या ज्ञान आया करे। मैं तो, तू भी जब किमे कहे चुपचाप बैठ जाया, तेरी भी ना सुण्या करूं मैं तो, तन्ने जाण सै। हाँ, बेरा है तो मन्ने, मेरी तो कोनी सुणी तन्ने कदे, अर ना सुणे। फिर इब तो सुण ले, इब उस बहू का कौन सै, गेल्या ना माँ ना बाप ना। तू उसके भीतरले की तू बूझेगी ना भाई, के जी में सै उसके, वा के चाहवे सै, इब वा आड़े रहन लाग रही है, जी लाग रहा है, ना लाग रहा है, घरां जाया चाहवे है, थोड़े दिन घूम आवे अपने घर ने, ये बात तू बूझ्या कर, मैं अच्छा कोनी लागता बूझता। बस मेरे सिर पर दाब दे दे, उसने ना कहो कुछ भी। मेरे ती कहंदे आणी तो तन्ने जोर कोनी आवे, अर बहू ने कहंदे आणी तेरा जोर आवे सै। बात सै ना माणसां आली करया कर, डांगरां आली ना करया कर। एक माणसां में बैठ गया, खेत में चल गया अर आ गया, न्यू काम ना चाल्या करे। और मैं थारे भांडे मांजण लाग जा, थारी बुहारी करण लाग जा, फटके पोछे करण लाग जा? मर्द माणसां के काम होया करे, बाहर जाण के, बैठकां बैठण के, ये काम होया करे, मैं करण लाग रहा। इब गेट के भीतर के कार, चार दीवारी के तो तम करोगी। हाँ, सारी जिम्मेवारी मेरे पे गेर दे। तन्ने बेरा सै ना, या छोरनी कितनी चंडाल सै। मैं न्यू कहूं सूं, एक बात भी ऊपर ना पड़न देंदी। एक बार बोलूं सूं, चार बना के। पहले तो तन्ने सिर पे चढ़ा ली। बस, मेरा नाम ले दे सै, अक सिर पे चढ़ा ली, सिर पे ना चढ़ाई मन्ने। सिर पे तन्ने क्यों ना चढ़ाई? छोटी सै। तो छोटी सै तो तन्ने न्यू कर कर के तो छोटी सै, कोई बात ना, इसके दिन सै, कर लेगी, कर लेगी। इब इसका जी ना लाग्या सै, इके धरती पंजा ना लागी सै, धरती सी पंजा लागी इसने, धरती पां दिखा दी ना। क्यूकर दंगा लेण लाग रही सै? हाँ, तो फिर ये न्यू आवाज आवैंगी इनकी। पहले तो तन्ने बिगाड़ दी। कोई आदमी आंदा हो तो के देखे? अक रै देख, क्यूकर जीणा हराम कर रख्या बेचारी का। हम तो कोनी कहंदे उसने कुछ। मन्ने तो बेटी बना के राख ली, मैं कित जाऊं इब, मन्ने जाण ने जगह कोनी। भाई, मन्ने कोनी जगह तो तम तो आड़े रह लोगी फिर भी। खा लिया तो बोल्या बेटा मर रहा है, किमे पहर लिया तो बोल्या बेटा मर रहा है। उसने ही क्यों बार बार मैं याद कर करके कती दीदार फोड़ लेगी कती। मेरा के किमे लागे ना था के? आखिर मेरा बड़ा छोरा था, मेरे तै फालतू दुख कोन्या होगा धरती पे किसे ने, पर मैं रो पड़या, अर तो तेरा के रहा। लेकिन तू तो अपने बारे में किमे ना सोचे। भगवान ने इतने दिन का साथ देना था, उसका ले लिया भाई। के खेल खाई थी, गोदी ना आंगली ने इसके, क्यूकर उम्र कटेगी इसकी बता। न्यू बता दे, बालकां आलियां के भला पंजे कोन लाग रहे, इसका तो किमे कोनी, इसके क्यूकर पंजे? ये देख ले, मैं न्यू कहूं थी, आड़े तै अड़ंगा नो कर दे, देख ले, किरलिया बैठा सै, यो भीतर बड़ेगा। यो देख ले, यो बैठा। तो फिर दबा दे इसने, मन्ने तो फिर इस करेली ने मैं कह दूं, अक म्हारे घर ने आण की जरूरत नहीं सै, थारी म्हारी बोलचाल बंद सै, मेरी मान जाएगा, सुन जाएगा यो? यो तो बड़ेगा, जड़ै बड़ना होगा इसने। इतना हक करेलिया है, ना पाड़ दूंगा जब भी आड़े तै लिकड़ जाए तो। ये मैं करेलिया डांटूंगा तेरी खातर, जाके एक दो मजदूरां ने पकड़ के यो सारा का सारा डंगा साफ करा दिए, समझ गई? अच्छा। पैसा की बात सै, पैसे मेरी अलमारी में तै गोज मत काढ लिए। मजदूर मैं ही ल्याऊं? क्यां तै थारे इतनी बुद्धि भ्रष्ट हो रही है के? अरे तो पजामा। तू छोरे ने भेज दिए। फिर न्यू कोनी कहंदा, मैं चले जाऊंगा चौक पे। और मैं बुला ल्याऊंगा। मैं जा सूं, डट जा, जा कोई सा आ गया ना, 10 बज रहे सै। ठीक सै, जा। पूरी दिहाड़ी मांगेगा, सब दिन की देखिए। ठीक सै। 5 बजे न्यू कह देगा, बीच में 1 घंटे की उसने रोटी टुक्का चाहिए, 4 घंटे काम करके सब दिन की दिहाड़ी मांग लेगा। ठीक सै, तू तो न्यू सिर के ऊपर आया कर, और वो दो कुर्ते पजामे धो दिए मेरे, रामभज के छोरे के ब्याह की वो बात करण जाणा है मन्ने। ठीक सै। बस, लोगां की ब्याह की तैयारी करी जा। और तेरा करा दूं के? हाँ, मेरा करा दे बुढ़ापा में। हाँ। रांड कटे टंटा मिटे तो चावे न्यू सै। ठीक सै। रांड उरे तै लिकड़ै अर मेरा पंडा छूटे। तू भाज जा ना किसे की गेल्या। क्यों भाज जाऊं? मैं के घरां की सूं? हाँ, मेरी गेल्या चल, आजा, चल, दोनों भाज जांगे, आजा। तेरा काम कर। बकवास करण लाग। बुढ़ापा में देख के शर्म ए ना आंदी बेशरम ने। देख ले घास तो को पाड़ेगा ना, साइड सुणा गया अड़े। मैं ले आऊं सूं कसी, मन्ने पाड़ना पड़ेगा। अरे यो करेलिया भीतर ना बड़ जे भाई, मन्ने लागे डर। थारा घर में कबाड़ ए कबाड़। ओ महारानी। हाँ जीजी। एक बात बता, उसने तो खागी, इब किसकी माला फेरण जावे ओड़े? के रे रे तेरा मंदिर में? चंपा, के बोलण लाग रही है तू? तेरा दिमाग तो ठीक सै ना? मेरो दिमाग तो ठीक है, तेरा दिमाग कड़े जा रह्यो है? न्यू बता दे नी, किस खातर पूजा करे तू? तेरा गोदी ना आंगली, तेरा आगे ना पाछे कोई। तो मेरा घर तो सै, थम सब तो सो, थारी खातर जाऊं मैं मंदिर में। हम तेरे किमे कोनी लागदे, ना तू लागदी म्हारी किमे। तू इस घर ने छोड़ के क्यां तै कोनी जांदी? चंपा, तू मन्ने अपनी ना मानती तो के मैं भी ना मानती? थम सारे मेरे अपने हो और थारी सलामती खातर जाऊं मैं मंदिर में। मन्ने खुद खातर किमे ना चाहिए। हम तेरे अपने आं नी, तो म्हारे बारे में सोचे। लोग नी गाल में लिकड़ा जब बिश्ता है, भी तू किसके कारण उरे रह रही है? एक बात बता, आदमी तो मरया होगा, माँ, बाबू, तू, देवर, सारे तो हैं। अच्छा? पूरा परिवार रहा मेरा। तू किसके गेल रहेगी? न्यू बता, तेरी जिंदगी कितनी बच रही है? किसके गेल काटेगी? कासे पासे मुंह मारेगी? चंपा, बोलण का लखण ले ले थोड़ा बहुत। या बात मैं कोनी बोलूं, सारा गांव बोलेगा, आज नहीं तो तड़के। देख चंपा, इस बात पे पहले भी अपनी बहुत बात हो ली है। मैं इस घर ने, इस परिवार ने छोड़ के कदे भी, कित्ते भी ना जाऊं, ठीक सै? तू कोनी, तेरे देवता भी इस घर ने छोड़ के जाओगे। एक दिन वो टाइम आओगा जब लोग जमा मुंह में गू दे देंगे। मैं कोई गलत रास्ते चालूं सूं? कौन माने है तन्ने सही रास्ते पर, हैं? यार, जब अपने नू कहण लाग जाओगे ना, तो दूसरा ने तो फिर मौका मिलेगा। देख महारानी, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, तू घर तै बाहर ना निकलिया कर, घर में काम तेरा वो कर लिया कर। ये पूजा पाठ और मंदिर में जाके अनसूचा ना करे उसने, तेरे जिसने दर्शन हो जाएंगे रे, उनका घर किस तरह चलेगा? चंपा, तू तो मेरी भाण है, तू तो कम से कम नू ना कहा कर। एक बात बता, जो मेरी गैल होया, उसमें मेरी के गलती थी? सारा दोष तेरा था। तू है डक्कण, खागी मेरा जेठ ने। अरे इब मेरे वाला पे ध्यान धर रही है, उसने खागे मानेगी तू। दिमाग खराब है तेरा, के बोलण लाग रही है तू? सही बोलूं, कोई भी काम होता ना पूछ के जाओगा, किमे भी काम कहना तू कहवे किसकी? दूर रहा कर, सुन के नहीं बात। यार, म्हारा देवर भाभी का रिश्ता तू खराब करण लाग रही है चंपा, ऐसा कुछ भी कोना। हाँ, ऐसा कुछ भी कोन्या। कौन माने इन बातां ने? और किसके सहारे रह रही है तू? तैने ना अपने दिमाग में बस या बात बैठा ली कि मैं गलत सूं, मैं चाहे कुछ भी कर ल्यूं, तू मन्ने सही समझे ही कोना। कोनी समझदी, क्यों तू सही है ही कोनी। इस मंदिर में जाण का मेरा विचार था, लेकिन मेरे उठण तै पहले तू जा ली, तो मन्ने घर का काम करना पड़या। एक बात का तन्ने भी बेरा होगा, सामण लाग गया, सोमवार है, पर मैं हर बार जाया करूं मंदिर में। अच्छा? अरे तन्ने जाना था तो तू भी मेरी गैल चाल पड़ती। इब के मांगे बोला था, दूसरा कसम, उसका घर भी उजाड़ दिए जाके। चुप हो जा। और के मांगे तू? लुगाई इसे बात खातर जाया करे, भी आपके घर में सुख शांति हो, और छोरी होने बाहर का आदमी मांगने जाया करे। तो मैं भी अपना घर की सुख शांति खातर जाया करूं। कौन सा घर रह रहा तेरा? यो किसका घर है चंपा? या भी तो मेरा ही घर है। मेरा दिमाग खराब ना करे, घेर में सारा गोबर भारी पड़े है, जाके कर ले। तो काम बन जा तू इतनी। काम तो मन्ने ही करना है, मन्ने भी बेरा सै, हर काम मैं करूँ भी हूँ। ना आगे खुले पट्टे करके किसने दिखाण जाओ ये? ये चंपा। शर्म कोनी आवे तन्ने? मन्ने तो घणी शर्म आवे सै, पर थोड़ी बहुत तमीज ले ले, छोटा बड़ा तै किस तरह बात करया करे, कम से कम ना तम तेरे तै बड़ी होंगी। अच्छा, ये जुल्फ, होठां पर लाली, बढ़िया सूट, कौन पहरया करे? सुहागण बागण। एक बात बता, जो औरत विधवा होगी, उनकी कोई जिंदगी ना होती के? कोई जिंदगी कोनी होवे, आपका करमान लेके पड़ी रहो। फिर तो उन्हें मर जाना चाहिए। हाँ, कती सुबह गेला मर जांदी तो कट जांदी रांड तेरी। म्हारी छाती पर ना रहंदी न्यू। चंपा, कम से कम तू तो ये बात ना बोलै यार। जब अपने ही मेरा साथ ना देवेंगे तो कौन देवेगा? आरती करूँ तेरी, मैं क्यों बोलूँ? देवी जो आई है, पूजा कर ल्यूँ तेरी, हैं? रोली राली तो कोन राखी, तेरा तिलक भी कर दियूँ। अरे इस दुख की स्थिति में ना थम सबने मेरा साथ देना चाहिए यार। मेरे पे के बीती है, मैं जाणू सिर्फ, और थम सब 24 घंटे बस मेरे तै सुनाए जाओ, ताने मारे जाओ। फिर तेरा के असर है, हैं? तेरा लागे म्हारी बात है? इतना क भी असर हो नी, इस घर ने छोड़ के चली जा अर मेरा मुंह कोनी ना देखे, यानी कबाड़ में गेर आ, और काम तेरे है। साबत दिन गुटर गुटर खाओगे हमने। ठीक सै, करूँ मैं काम। करे क्या मैं? भीतर सेज बिछा दियो, बैठ जिए, सो जिए। बेशरम कती। ए राम, देखा ना कितनी बारिश होई सै। कितना बुरा हाल हो रहा है डांगरां का। चाची राम राम, ठीक सो? हाँ, राम राम बेटी, किन्ने जा थी? मैं तो वो उड़ै घेर में जाऊं थी, डांगरां ने संभालन। हाँ, मन्ने भी बेबे पाडी तो दिखै वा गई है एक सुन्नी गावड़ी। अच्छा। तुड़वा ना दे बेबे डांगरां ने। गेट खुला ए छोड़ आई मेरी सासू, ज्यां तै जाऊं थी। तेरी सासू भी शायद आण घरे। क्यों न्यू बेरा, अक लंगार सुन्ना हांडै सै, के बेरा कोई ए बड़ ज्या। ना चाची, वा घर ने वा कौन सै, उसकी छोरी आ रही है। अच्छा। ज्यां तै म्हारी वा तौल तौल में गई ना, तो वा बंद करना भूल गई। हाँ, छन्नो की छोरी का नाम ले थी। हाँ। न्यू बोली छन्नो की छोरी आओगी। ठीक है, मैं भी बेबे बिटोड़े में संभाल के आई सूं, तन्ने बेरा ए सै, चाट धरा, दूध धरा, अर फिर सारे दिन होक्के आले नायक चाहिए, छोड़े ही कोनी। मैं सूख जाए कि मैं, आज तो थोड़ी बहुत हवा चाल सै। और आज तो खुल रहा सै न्यू, और बेरा कोनी, भरोसा भी तो कोनी, कद मां का बरस जा। या बात भी ठीक कह लाडो। हाँ चाची, एक बात कहूँ? एक क्यों बेटी, दो कह दे। तामे उसने पूनम ने इतनी दुखी क्यां तै राखो हो? ना ए, किसी बात करे सै? पूनम ने अर हमें दुखी? ना ना बेटी, भगवान ने दुख जरूर दे दिया, फेर हमें दुखी कोनी राखां। ना चाची, मन्ने कई बार सुनी सै उसके गेल्या लड़दी ने चंपा ने, और परसों तो इतनी जोर की लड़ाई कर रही थी। चंपा लड़ै, मन्ने तो कोनी बेरा बेटी, घर में तो ठीक ठाक रहे सैं बस। तम तो घेर में चली जाओ और पाछे तो सारा काम करवाओगी और लड़े जा है। म्हारे तो भीत का भीत लागे जा, सुनी जा है सारी हाणा। और मेरी सासू तो कहवै थी परसों न्यू बोली, देख के आ के रोला हो रहा है। फिर मैं तो गई ही कोनी चाची डरदी, के बेरा न्यू कह देगी म्हारी बात सुणन आई सै, तू तो म्हारे मजे लेवे सै। या बात तो ठीक कह बेटी, बोला कहा करे, जावे काम सिर, उल्टी वाही सुन के आ जा दो चार। और फिर म्हारी तो चंपा की है ना जबान घणी टूट रही सै। मैं तो न्यू सोचूं थी, ले कोनी बेरा होगा, ये बेरा ही पाट गया, तो बेटी उसका जीना हराम कर रख्या सै। के बताऊं, के इलाज करूं मैं, न्यू बता दे उसका। चाची, आदमी मरया सै, न्यू के उसके गला घोट के मारेगी? हाय, मन्ने तो बेटी, मेरा बेटी सै कोई, मन्ने तो ये तो बेटी, ये बहू। और मैं तो एक बात कहूँ सूं, बेटी तू तेरा बाप के घरां चली जा, इतनी क्यां का सहारा उम्र कटेगी? न्यू थोड़ा ए सै अक तेरा गोदी आंगली सै, ले उसको सारा दिन तोड़ लेगी, वा बात भी कोनी। फिर वा ए सै, उसके घर आले इसे सै बेचारे गरीब फरीब, मसां ए तो ब्याही थी, आड़ै आके यो दुख पड़ गया, अर इब न्यू सोचे थारे सहारे दिन काट ल्यूं। या बात तो ठीक कहे बेटी, फिर वा ही कहा करे, भगवान ने के बेरा किस बल पटाकड़ा गेरया, के न्यू बेरा था अक या कहानी बन जाएगी। सपनों में भी ना सोच रखी थी। और के अच्छा था, के अच्छा था, बस पूछे मत बात। चाची, अच्छे आदमी ने लेके जा भगवान, बुरे ने कोन लेके जांदे। ना बेबे, जमा ठाण में बिठा गया हमने तो वो छोरा, इसा गया था, मेरे तो गोडे और चप्पलां में तो मेरे पै चाल्या कोन जाए, 24 घंटे जूते डाटने पड़े सैं, के करूं? जिदे पैर रिपट जाए, सर पड़ जाए, चक्कर आके ना, हिम्मत ही कोनी देही में। गोली दवाई खाया करो चाची, बढ़िया तरियां ठीक रहा करो, उसका भी सहारा होवे, नी थारे पाछे तो उसका कौन सै, घर तै बाहर काढ देगी वा। या बात तो ठीक है बेटी, हम ही चले गए तो न्यू सोच ले, उसके तो गुदड़े सांझ पहली लदा देगी। अरे एक वो बेचारा सोमबीर, उसके माँ ने बाप ने बेचारा किम्मे नी तो भी घरां सारे ध्यान काम करवाए जा है। घरां भी और खेत में ही बेटी, वो तो काला बळद की ढाल कमावे सै, भरोटी ल्याणा, काटणा, डांगरां नीरना, सारा वो ही तो करे सै, हम के करां सां कोई सी। वा के करे सै, किम्मे कोन करदी तो भी मैं न्यू करूँ सूं, मैं घर का काम करूँ सूं। अरे वा मंदिर में गई थी परसों, और मंदिर में के चल गई, उसका तो जीना हराम कर दिया उसने। हाँ, हाँ, आया था यो जिक्रा ही बेटी। बेरा सै के पड़ोसन आपे बता दे, बोले गाम की बात बिटोड़े बता दे। अक बोले मंदिर में विधवा का के वो सै, हाँ, ये विधवा होगी तो उसने जीण का भी अधिकार कोनी के? या तो लोगां की खाना पीना भी वो हो गया। के मतलब होया उसका? सब किमे सै, सासू उसका रही, सुसरा उसका रहा। देवर उसका रह्या, एक धणी ए तो गया सै, कह्या कर पूरा परिवार सै। चाची, लोग तो बात बनावेंगे। अरे हाँ। लोग तो बनावेंगे, घर के बनाण लाग रे, वा कोन टिकण देंदी। बेबे, मैं तो इतनी समझाऊं सूं, इतनी समझाऊं, फेर इस लुगाई कै एक नी लागदी, नकटी हो रही सै जम्मा धाप के। मन्ने तो कही थी एक दिन, मैं बोली, हाँ, के रोला करे राखो, तन्ने म्हारे घर तै कोई मतलब कोनी, अपने काम तै काम राख्या कर। मैं बोली, पूछ दिए होगी। मैं तो काम तै काम राखूं न्यू कह, तू भी तेरी लिमिट में रह ले न्यू कह, लिमिट क्रॉस ना करे न्यू कह। म्हारा आला तो जान तै मार दे न्यू स्यामी बोल जा तो, और साली सारी हाणा तापड़े राखे उसने। बेबे, जाणू सूं बेटे नै तो मैं न्यू कहूं सूं, जान जान तै कोनी, वो तो उड़ा दे गंडासी लेके, बेरा कै बोटी बना दे। ये तो म्हारे लाए सै सुणना, ना तो बोले। कहंदा कोनी के जम्मा ए? किमे ना कह, थूण समूह वाला सै, बेरा सै, जै तन्ने एक बार बोलगी तो चार दिन सांस कोनी बावड़ा उसका, इतना डरै सै, छड़ छड़ मूतै सै वो तो इसका। किमे तो उनकी धूंस दिखाए जा सै, मेरे घर के न्यू सै, मेरे घर के न्यू सै। बस बेटी, यही बात सै, मैं तो उरे आ जा। सही बात तो कहे सै, सारी बातां की एक ए जड़ सै, उसका माड़ा बड़ने का हळवा पीर सै, अर इसका तगड़ा सै, उसका कारण कूद रही सै। फेर नू बता, पीर के सदा देगा, ये भाभी आ जाएगी उसका, फेर के कर लेगी? कोई कोनी। इबे तो भाभी कोनी आई सै, फेर बात मारै सै वा। इसके भी तो धक्के लागेंगे ना, फेर वा इसी आओगी, इस ते तेरह ताली चढ़ती। वो कोनी बेरा कोनी। भगवान आड़े की आड़े ले ले, लेख जोख सारे। कोनी या कोनी जो जिसा करे उसके या ना समझे बेटी, ना या वाही बात, या तो चाले सै, वो कहा करे, बोल्या तो करे सै, वा कहा तो सही है। अक्कल बिना ऊँट उघाड़े हांडै सै, इसने नू कोनी बेरा, ये भीड़ के बेरा किस में पड़ जा रही हो, भगवान सै के बेरा गेला लाग्या किस सुणे सै। इसने तो नू कहनी चाहिए, मेरी बड़ी बेबे सै, ले तेरा हाँ, बड़ी सांझ पहली छां में काम ना करे, बाहर बुहार का मैं करूंगी अर तू भीतर का कर लिया कर। हैं, या तो नू कहेगी, बाहर तो तू लिकड़, भीतर मैं रहूंगी राणी बन के। हाँ, राणी बन के उसने शीशे में जड़वा दो ना, तामे नू कहते ये बढ़िया रहेगा। हाँ, शीशा में सै, गूठे में लुगाई सै, हद कर रही सै। ए बेटी, जाऊं सूं, देख लेगी ना, तो न्यू कह देगी, हांडै है लुगाइयां का घर होंदी, हमने तो उस भी ना टिकण दे या। ये ठीक सै चाची, किमे नी, और उस पर गौर करया करो थोड़ी सी, बेचारी सारी गौर तो बेटी वाही बात सै, करां ए सां देख, दिन रात उसे पे निगाह रह सै म्हारी तो। मैं तो तेरे चाचा ने भी कहूँ थी, मैं टींगर ने समझा दे, इब कहा कर ना कहवां हां, तो के हमने बेरा ही कोनी, बेरा तो सारा सै, फेर कहवां किसकी, मरण बाजै सै, फांसी खा जाऊंगी, गोली खा जाऊंगी। माँ गोली तो आए गए घरां की खाया करे, बस के दिखा बरोबर में। अक न्यू बेरा पाटा का हाँ सै चीज, अर बस ऐसे बसती हाणी में पसीना आवे, घर बसाणा न्यू कोनी, आंधी में दीवा लाणा सै मखा। यो के ताव था इसने बसाणा, ठीक सै बेटी। कोनी हिम्मत रह रही इतनी, हाथ पैर टूट रहे हैं जमा, के करां, न्यूए जिंदी हांडूं सूं। कोई बात नहीं, ठीक सै चाची, चल जा, मैं भी वो गेट बंद कर आऊं, खुला छोड़े मेरी सासू। ठीक सै बेटा, करे। ए मार लिया कर चक्कर आंदी जांदी कोई। ठीक सै चाची। देख, कहें तो गए भाई लोग, लोगां के, के वाही बात सै, देखेंगे जिसी तो बात कहेंगे, और किस किस का मुंह पकड़ूंगी। सोमबीर, सोमबीर। हाँ बाबू। बेटा, क्या ही सोच में बैठा? ऊपर बैठ, और तले क्यों बैठा है तू? ना, कोई बात नहीं। खाट पे बैठ। क्या की सोच में बैठा है? कुछ कोनी बाबूजी। बेटा, तू क्या सोचे है? मैं तन्ने समझता कोन्या। माँ बाप की याद आ गई के? बाबूजी, अगर मेरे भी माँ बाप होंदे ना, तो भी मैं भी राजा होंदा। मेरा भी ख्याल मेरे माँ बाप राखदे, मेरे भी अच्छे बुरे की सोचदे, मेरे ते पूछदे मेरी माँ कि बेटा, तन्ने रोटी खाई है अक नहीं खाई। मेरे ते मेरे बापू आंगली पकड़ के अर स्कूल में छोड़ के आंदा, फिर स्कूल में तै उल्टा लेके आंदा। मेरी किस्मत नू क्यों लिख राखी है बाबूजी? बेटा, किस्मत तो है मेरी फूटी लिकड़ी। मन्ने इतना कुछ होते हुए, इतना कुछ करते हुए तेरी खातर, अर आज मैं के सुणन लाग रहा हूँ। बेटा, या बात कह कहता तन्ने आज मैं बड़ा के कमी राख दी भाई मन्ने? मेरा प्यार बेटा कड़े कम पड़ गया था, जो आज तन्ने ये बात कह कर मैं आज बिराणा बना दिया, पराया बना दिया, हैं? के कमी रह गई थी, एक बार बता मन्ने। ओढ़ण पहरण दे, हाँ बेटा, किसे चीज ते, साधन ते मन्ने कोई कमी छोड़ी हो, ते मन्ने आज उलाहना दे सके, मैं अपनी गलती मानणदार सूं। बाबूजी, न्यू कहा करे, माँ बाप तो जन्म दिया करे, लेकिन पालण आला असली बाप होया करे। और आप तो मेरे भगवान हो, आपने तो वे काम कर रखे हैं जो शायद मेरी माँ और मेरे बाबू ना कर सकते। बेटा, कर्मां में जो होया करे ना, वो माणस ने मिल्या करे। Our new कह्या करे, बखत तै पहल्या अर भाग तै फालतू, ना कदे किसे ने मिल्या अर ना मिले। मैं कौण हूँ सूं? बेटा, मैं अपणा वो कर्म करण लाग रहा हूँ, जो मेरे हाथां तै करणा लिख राख्या सै इस विधाता नै। अर तू वो पाण लाग रहा है, जो तेरे कर्मां में लिख राख्या है इस विधाता नै। अर तो कड़े तै मन्नै तेरी खातर कर दिया, अर तन्नै मेरे तै किमे करवा लिया। कुछ नहीं होती ये बात। अर रही बात माँ बाप की, बेटा, मन्नै भी भतेरी कोशिश करी थी बचावण की, लेकिन नदी का बहाव कितना तेज था भाई, मेरा हाथ कोन्या लागे। वो तो शुक्र सै मैं क्यूकरे लिकड़या ना, मेरा बेटा, मेरा तीसरा नंबर था उस दिन। अर तू तो बाळक सै, बेरा ना तेरे थोड़ी मोड़ी याद सै कि ना याद सै। आज मन्नै तेरे आगे बता दी खुल के सारी बात। पर बेटा, न्यू कह्या करे सै, कितना ही प्यारा मर जा और उससे भी ना सर जा। ना बाबूजी, इसा कुछ कोनी होंदा। जब आँखां के स्यामी किसे की माँ डूबदी हो ना, अर वा बेटा बेटा चिल्लांदी हो, तो वो दृश्य जीवन भर उसके आँखां के स्यामी घूमी जा है, चाह के भी उसने भूल नहीं सकता आदमी। मैं कुकर भूल जाऊं? बेटा, ये बात भूलण की ना होया करे, ना ये बात भूली जाया करे सै। पर एक बात बता बेटा, जीवन की गाड़ी न्यू किसे भी मोड़ के ऊपर आके डट नहीं जाया करती सै। गाड़ी में पंचर भी हो जाया करे तो पंचर लवाया जाया करे सै, टायर पाट जा तो टायर बदल दिया जाया करे सै, लेकिन गाड़ी उड़ै खड़ी नहीं रह जाती है। एक टाइम होया करे, लेकिन बेटा, एक टाइम पर तो उसने सरकणा पड़े सै। खड़ी खड़ी तो गाड़ी का खात हो जाए है। न्यू माणस का हिसाब सै, माणस एक जगह रह जाए, अपणे दिमाग ने, अपणी सोच ने बैठा के, उस माणस का नाश हो जाए, उस माणस का शरीर खराब हो जाए, उस माणस का दिमाग खराब हो जाए। इसीलिए मशीन और माणस चलते अच्छे हो हैं। सही है बाबूजी, आपकी सोच जिसी भी है, मैं बढ़िया बताऊँ और आप बढ़िया करण भी लाग रहे हो, लेकिन मन्नै दुख बेरा किस बात का हो है। मैं इस घर में कितना कुछ कर लूँ, लेकिन किसे का दिल पर नहीं राज कर सकता। जो राज अपने माँ बाप के दिलां पर करया जा सके ना, वो राज नहीं कर सकता मैं। बेटा। भाभी ने 1 मिनट लागे है, मेरे ताने मार के चली जा है। मैं बताऊं भी तो किसने बताऊं बाबूजी? बेटा, कहे जाण दे तू, मैं जाणू सूं इस घर में। बेटा, वा के मोह किसे ने कह दे है, देख ले, वा अपनी जेठानी ने कोन्या बकसती, कुछ भी कह दे है वा। बेटा, तू ऊपर के जा लेण दिया कर। अरे मर्द माणस, मर्द माणस का तो बज्र के सा काळजा होया करे ना, छोटी मोटी बातां ने तू लेके न्यू हारण लाग गया तो चाल लिया काम टूट जाएगा। न्यू तो इबे तो बेटा तन्ने देख्या है के सै, इबे तो सारे काम होणे सै, इबे तो तेरे आगे सारी जिंदगी पड़ी सै, और तू इन छोटी छोटी बातां ने दिल पे लेवण लाग गया तो बेटा न्यू क्यूकर आगे बढ़ेगा तू? बाबूजी, मन्ने कड़े सुनी थी, बोल्या कुछ फैसले इसे लिया जाया करें, अपना परिवार से बध के अर उन तै हट के। मन्ने नहीं लगता कि मेरी पूरी जिंदगी उरे कट पाओगी। जद लग आप जिंदा हो, मेरा ख्याल रखो, अर भगवान ना चाहवे इसा हो कि एक दिन आप इस दुनिया में नहीं रहे, उसके बाद मेरी जिंदगी का ख्याल कौन रखा बाबूजी? बेटा, आज के तेरी जिंदगी का ख्याल मैं रख रहा हूँ? मन्ने तेरे ऊपर कौन सा हथेलियां छा कर राखी सै? बेटा, तेरी जिंदगी का तू खुद ख्याल रख रहा है। ऊपरला वो मालिक सै ना, कीड़ी का कण और हाथी का मण, सब किमे उसने देणा है, दिया है, देवेगा। ना इसमें मैं तेरा आगे अड़ता और ना तेरा आगे अड़े कोई और। ठीक सै बेटा। अर रही बात मेरी, बेटा, पैदा सो नपेज, जो आ गया है वो जागा। जिसने जन्म लिया है ना बेटा, उसके जन्म तै पहले उसकी मृत्यु की तारीख जन्म ले ले है। मन्ने तो एक दिन जाणा सै, लेकिन मेरा बेटा, आज के दिन मन्ने तू इस काबिल बणा राख्या सै, अक तू अपणा अर तेरी गेल्या रहते माणसां का सारया की जिम्मेदारी तू अपणे कांधा पर ओट सके। मेरे तो चाहे तू ओड सा था, इतना था जब मैं तन्ने ल्याया था। अर आज के दिन देख ले मेरा बेटा, तू मेरे तै ऊंचा, मेरे तै दो लाठी चौड़ा हो रहा है। तेरी गेल्या चलता गाल में बनवारी बड़े शान तै छाती ने चौड़ी करके चाल्या करे कती न्यू, अक मेरा बेटा सोमबीर मेरी गेल्या चाल रहा है। सारा खेत क्यार का तू संभालण लाग रहा। बेटा, मन्ने तो काम करण की जरूरत तो कोना पड़ती, और तू इतनी हारी हारी बात करके क्यों मना हराण लाग रहा सै? ठीक है बाबूजी। हाँ, और तू तो गाभरू बालक सै ना, और दर्द का नाम मर्द और मर्द का नाम दर्द होया करे सै। माँ, ए माँ! क्यों ब्याह ब्याह कर दिया उसे, के हो गया इसा? हो जागा जद आंख खोलिए तू तो, इतने तेरी आंख ना खुले। मेरे तो खुली है बेटी, तू और बता दे, तेरे के जी में सै? न्यू बता, वा मंदिरां में के लेण जावै है? काला मुंह करा के मानेगी के? मंदिर में काले मुंह हो सै? क्यों? मंदिर में तो भगवान का नाम लेणा हो सै, और वो तेरे पै तो लिया कोन जा, और कोई लेवै है तो उसने तू लेण कोन देवै। मैंने सोची थी मैं बरत राखूंगी, मंदिर में जाऊंगी, मैंने कह रहा मेरे तो उठण तै पहले वा जा पावैगी। ओहो, जोर पड़े, सवेरे उठती आणी, न्यूए ना जाया जा मंदिर में, बखत उठणा पड़े और काम करणा पड़े, नहाणा पड़े और फिर मंदिर में जाणा पड़े। अच्छा। वो तेरे बस का सै कोनी। घणी मेर नहीं लेवै तू उसकी। क्यों? हाँ, तन्नै न्यू कोनी बेरा, तेरा बेटा नै वा खागी, इब दूसरा बेटा बनी का फिर डर रही है वा। चंपा, सोधी संभाल ले, बोलण के लाग रही है? क्यों, के? वा इस घर की बहू है और मेरी बेटी है वा। अच्छा, मैं कौन हूँ? मैं भी इस घर की बहू हूँ। माँ न्यू कह्या करे, जे उसका गोदी नै कोई आंगली, जे उसका आदमी नहीं, तो उरे रहण का फायदा के है? तमने खुद नै सोचना चाहिए। हम रखांगे, हम ही सां उसके माँ बाप, हम ही हैं उसके सब कुछ। बेटा गया है, हम ही ना गए, समझ गई? अच्छा। और कान खोल के सुन ले। सारी उम्र काट देगी तू उसके गेले? हाँ, मैं काट दूंगी, समझ गई? मैं काटूंगी। तन्नै न्यारा होणा हो ना, तो बेसंग हो जा। होना ही पड़ेगा। यो बेसंग हो जा। मैं उसने अपनी नजरां के स्यामी कोन देख सकती। हाँ, तू क्यां नै देख सकै थी? तेरे तो आगे नौकरानी है, तेरा फ्री का नौकर छोड़ दिया भगवान ने, उसका राम रूस गया, जिब तन्नै फायदा ठा रख्या है। ये तन्नै न्यू सोचनी चाहिए, मेरी बड्डी भाण सै, बड्डी भाण, छोटी भाण हो के तन्नै साथ निभाणा चाहिए उसका। सही बात है। उसका मारा कचौद की अच्छी बात सही। जे उसका उठते शकल देख लियो नी, कोई भी शुभ काम कदे भी ना बणे। अर वा तो रहवै सब दिन घर में, सब दिन उठदे बैठदे, अब लिकड़दे बड़दे, सब दिन उसका मुंह देखणा पड़े। और किसके मुंह देखेगी तू? पड़ोसियां के मुंह देखेगी? जी घर के मन सुहागण भागण का देखणा चाहिए। ओहो, घणी राम तै नाड़ क्या री, भगवान के बेरा किस में के कर दे। इस तै तळण लखा के काम करया कर, ऊपर नै नहीं, ऊपर का थूकेड़ा तळण पड़या करे। अच्छा, तो तेरा कहने का मतलब है तड़कन मैं भी रांड हो सकूं? ए माँ, कम से कम सुथरी सोच तो राख ले। तेरा दो बेटे, एक चले गया, एक रह रहा, उसका बारे में सोच ले। खूब सोचण लाग रही बेटी, फिर तू सोचण ना देवे। मैं तो बतेरी सोचण नै देऊं, लेकिन मैं गली में बाहर लिकड़ के जाऊं नी, सारी लुगाइयां ताने मन्नै देवै, तेरे गेला कोई ना बोले। एक तो अलगा बोल ले, इतनी ना दंगाल है। क्यों? हम आराम तै बोलां, हाँ, बेटा मर रहा हमारा, खून का मुंह भरया है। न्यू ना सोचे अक ये बंगड़े पहरी हांडै है, तो इसका किम्मे कोन लाग रही, भीतर में लाग रही है चोट है, और आज ते भी घा ना भर रहा वो। तन्नै न्यू कोन बेरा बेटे की चोट हो के चीज सै। सही बात है, मन्नै के बेरा, मेरा तो किम्मे लाग्या ही कोन था वो। तेरा कोनी लागा था, तेरा तो कट्टा लिकड़ गया, जब तेरी कमाई खाया करता वो। बस रहण दे, मुंह संभाल के बात कर माँ। मेरा कोई दुख कोनी होया उसका, हैं? तेरा कहने का मतलब न्यू है? हाँ सै मेरा कहने का मतलब, और कहना कोन चाहूँ थी, तन्नै कुहा लिया बात। ठीक है। पड़ोसन के कह तन्नै बेरा है, सवेरे दंगालण लागै सै, सारा दिन चल्या जा सै, थोड़ी बहुत है ना, इस जीभ नै छिचनी भी राख लिया कर, तर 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 चाली जाया कर। मैं बुलवाओ हो, मैं बोल के राजी कोनी। तो काम कर लिया कर ना, क्यां तै को कहा कर उसने, तू मंदिर में क्यों जावे, तू यो काम न्यू क्यों करे, तू गोबर गेरया क्यों गेरया भाई वा? लोग मन्नै नी क्या जद क्यों, तेरे गेला तो कोई बोल के राजी कोनी, क्यों तू किसे गेला व्यवहार तो राखदी कोनी। ओहो। मेरा व्यवहार है यो नाश कर देगी तू इब। हाँ, तेरा तो खूब व्यवहार सै भाई। इब तो तेरे झंडे लाग रहे हैं, दिखे, सारे ये लाग रहे हैं ना प्रचार, तेरे लग रहे हैं भाई, चंपा ए बहू आ रही सै इस घर में, और तो कोई सै कोनी। इज्जत गेला बोलूं, लागली बोले। हाँ। आया नै उठ बैठ देऊं और जाऊं जब मैं उठ बैठ बाहरल्यां का गेला सै तेरी उठ बैठ, घरले तो तेरा दुश्मन दिखा सै, जणा सासू भी मिट जा, जिठानी भी मिट जा, और ससुरा का तो जणा नाम निशान मिटा दूं। या थारा मन में बहम है, मेरे कोनी। उठ बैठ थाने भी इतनी ही मिले जितनी बाहर आला ने मिले, लेकिन ताम समझो तो कोनी। ना, ना, हम के समझां, बस तैं समझे सै। थोड़ी बहुत शर्म कर ले। मेरे तै पीछा छुटाण का उसका के लेवेगी? वा ना जावे, तै जा सके, तेरा जी करे ना ओड़े, वा उरे रहेगी। पक्की बात है? पक्की बात सै। एक बार कुहा ले सै, लाख बारी कुहा ले। आराम तै बोलूं थी, पर आराम तै फिर तेरा हजम कोनी हो रही है बात। कोई बात नहीं, आण दे तेरे बेटा ने। फिर के बात का चोड़ करूंगी, या तो इस घर में या रहेगी या मैं रहूंगी। अच्छा, तो इसका मतलब इसके डंडे मरवाओगी तै, घर तै बाहर कढवाओगी, फिर पड़ जाएगी ना कालजे में ठंडक। या जागी ना, तो हम भी जावांगे इसके सेती, न्यू सोच लिए। वा थारी मर्जी है, मैं तो नी सोचूं मेरे गेला रहो, लेकिन थारा जे नी शोभा देवा नी हो रहा, तो चले जाइयो इसके गेला। हैं? आपे बेरा पड़ जाएगा तमने। हम ना जावां, तू जागी इस घर तै। कोई तेरा बाप का ना चिणेड़ा। सही है, कोई मेरा खसम का चिणेड़ा है यो। दाऊं तरियां रोटी तो खाओगे, लोगां के ताने तो कोन सुनने पड़ेंगे। चावे न्यू सै, तू तो चावे न्यू सै, माणसां ने देख के राजी कोनी, कालजे में ठंडक गेरया कर थोड़ी घंटे, बबग्या ना करे, अंगारा की ढाल है, सिलगी जा सारी आणी। अच्छा? हाँ। न्यू बता, वा रोटी पोगी है कोनी, ई फिर बाहर लिकड़ गई वा? अच्छा। रोटी वा पोवैगी, जिब तू खावैगी। क्यों? और के आरती तारूंगी उसकी? मैं पो दूंगी। तेरे हाथां कै मेहंदी लाग रही हो तो जै या उतर जाएगी। उतर जाएगी, सामण सामण तो करूं भी कोनी इतना काम। ओ रे, बेरा ए कोन था, भेड़ भगतणी पुंजड़ में माला। हाँ। मन्नै तो आज ए बेरा पाट्या सै। कोई ना, तेरे भीतर में काला होगा, मेरे भीतर में काला कोनी। मन्नै तो लागत रे, एड्डी तेरी चोटी तै ए काला ठुक्या पड़्या सै। बस रहण दे माँ, कदे तो राजी राजी बोल लिया कर मेरे गेल। बड़ी पक्का लगा ले सै पाउडर, इस तै किमे ना होए, चून तो पीपे में घणा ए सै, चार टाइम लगा लिया कर, फेर भीतरला साफ रख्या कर। तू क्यों ला रही है, तू क्यों पहर रही है, न्यू बता नी। के? मैं पे के पहर रही सूं? भतीजा हो रहा था, मैं तो उड़ै जा रही थी, नाटी थी मैं तो भाभी नै। ए ना भराओ मखा, म्हारै आ रही सै कलमुही मखा, वा सुणावैगी साठ है, उसकै कोनी शर्म है। अरे इबे तो मेरा तो जीव सै भगवान की दात है। तो मेरा मार दे। क्यों लाग रहे हो इसके? हाथ में लाग जाएगी। कोई बात ना, लाग जाए तो के बात हो गया। खून ए तो बहवैगा। कुछ कोनी है भाभी, ठीक है। थोड़ा बहुत ध्यान से भी कर लिया कर सोमवीर। ना किमे ना, तो काम तो करणा ही है। तेरा ध्यान रखणिया कोई कोन्या, तन्नै खुद नै अपणा ध्यान रखणा पड़ेगा। बाळक कोन्या इब तू। कोई बात ना भाभी, जिसके किस्मत में रोणा लिख राख्या हो, अर उसका ध्यान कौन राख सकै? देख, सारी हाण तू ये बात ना करया कर। अरे, हम रहे तेरे, तू चल घर चल, खाणा खा ले पहले। कोई ना, खा ल्यूंगा भाभी, ये भूख कोनी मन्नै। आपनै तो बेरा है, 1-1:30 बजे खाया करूं मैं रोटी। ये तो कोई बात ना हुई तेरी, सारी हाण खेत में लाग्या रहवै, घर आते ही घर का काम कै लाग जावै, के बात है? तन्नै अपणी जिंदगी का कती ख्याल कोन्या। भाभी, न्यू कह्या करै, किसे की जिंदगी में कोई हो ना, तो उसनै अपणी जिंदगी तै प्यार होया करै, लेकिन मेरी जिंदगी में तो कोई है ही कोनी, ना मेरे माँ बाप। हाँ, बाबूजी है, उनकी खातर सोच के बस उरै पड़्या हूँ, दुखी हो रहा हूँ। भाभी जी की सुणू हूँ, सबके ताने सुण ल्यूँ हूँ, फिर भी पड़्या रहूँ हूँ, ना किसे नै रो के दिखांदा। सोमवीर, तेरा दुख दर्द बहुत अच्छे से समझ सकूँ हूँ मैं, क्योंकि अब से ना मेरे पे भी यही सब बीतण लाग रहा है। सेम सिचुएशन है मेरी भी, पर वा बात है, घर है अपणा, किसी तै कह भी के देवां, अक म्हारे घर के ही म्हारे गैल न्यू करण लाग रहे हैं। भाभी, आप तो है ना जोर जबरदस्ती ये दुख सहण लाग रहे हो, आपके पीछे आपका पूरा परिवार पड़्या है। आपकी तो ये जिंदगी होई ए के है, पूरी जिंदगी पड़ी है। Our new कह्या करै, बोले पहाड़ जिसी जिंदगी कट्या कोन करै। देख काम सफर बिना। या बात तन्नै भी बेरा है अर मेरा सारा घर का नै भी बेरा है कि मैं दूसरा ब्याह ना करूं, चाहे किमे हो जाओ। मैं बस माँ बाबू की सेवा करूंगी अर अपणी सारी जिंदगी आड़ै ही रहूंगी। जी, पूरी जिंदगी आपकै ठोकर लागदे क्यों ना रह जाओ। चाहे मेरी गैल कुछ भी हो, अब बच भी के रहा है जिंदगी में। भगवान ने जब इतने दुख लिख दिए, तो थोड़े बहुत दुख और सही। सही बात है भाभी। बाकी मैं तो न्यू समझ कोन पांदा, आप कौन सी माटी के बण रहे हो, इतने दुख दर्द सह के भी इसे घर में पड़े हो। मेरा भी जी न्यू करण लाग जाए, इस घर नै छोड़ के कदे दूर चल्या जाऊं। कित जावेगा तू? कौन है तेरा फिर? यार, किस चीज की कमी है तन्नै इस घर में, न्यू तो बता। बाबू तन्नै अपणा बेटा मानै है। बस वो ही तो रोक रहा है। नहीं, बहुत दिन पहला लिकड़ जांदा इस घर तै। मन्नै बेरा है, मेरे जा पाछै बाबू की इज्जत करणिया इस घर में कोई कोनी। अमित है, वो भी बाबू नै कुछ नहीं समझदा। भाभी है, वा भी कुछ नहीं समझदी। बस माँ है कुछ समझण आली, या आप हो। देख सोमवीर, तन्नै कित्ते जाण की जरूरत कोन्या, यो घर तेरा भी है अर तू शुरू तै आड़ै तो रह्या है। के हो गया, तू सगा बेटा ना है माँ बाबू का तो, पर बेटा तो कम ना समझदे वे तन्नै। हाँ, बेटा तो हूँ मैं, फिर वो बेटा जो सिर्फ काम खातर ल्याया गया है, वो बेटा जो सिर्फ रुवाण खातर उरै ल्याया गया है, वो बेटा जिस पै हमेशा ताने लागदे गए हैं, वो बेटा जो सबनै अपणा समझै है, लेकिन उसनै कोई अपणा नहीं समझता, वो बेटा हूँ मैं। जब तन्नै सब कुछ बेरा है, तेरी गैल ये सब होण लाग रहा है, फिर क्यों खामखा अपणी जिंदगी खराब करै है? जा आड़े तै। जा तो नहीं सकता ना, क्योंकि बाबू के बहुत सारे एहसान हैं मेरे ऊपर। अगर मैं अपणी जान भी दे दूंगा ना, तो उसके एहसान नहीं तार सकता। तो बाबू खातर तो अपनी जिंदगी खराब कर लेगा। बाबू ने संभालन खातर मैं रही रेड़े। या जिंदगी उन्हें की तो देवड़ी है, नहीं आज तै कम तै कम 20-22 साल पहला ही मर जांदा मैं। Our new कहा करें, जो जिंदगी देवे ना, उसकी गैल उम्र भर उसका साथ निभाना चाहिए। अर मैं वो ही करण लाग रहा। देख समीर, अब तू खामखा ये सब दुख दर्द झेलना चाहे तो तेरी मर्जी है, बाकी कोई फोर्स ना करे तने अड़े रहने खातर। तेरी भी जिंदगी है, तेरे भी सपने हैं, तू चाहे उस ढाल अपनी जिंदगी जी सके है। और ये बात मैं आप तै बोलूँ तो? देख, मैंने बढ़िया जिंदगी मिली थी मन्ने, पर शायद मेरी किस्मत में ये सब ना था। छोड़ ना, जो होना था वो हो गया। अब मेरी किस्मत में शायद यही लिख्या है, रोना धोना। मेरा बाप, किस्मत आदमी खुद बदल सके है। आपने याद होगा, महाभारत देखी होगी, दानवीर कर्ण था, उसकी किस्मत कितनी खराब थी, उससे ज्यादा अपनी किस्मत खराब कोनी। जिसने एक अच्छे परिवार में जन्म लेके भी एक इसा परिवार में अपनी जिंदगी काटी, जिसका ना कोई मोल, ना कोई तोल, ना कोई इज्जत थी, फिर भी उसने इज्जत कमाई ना। तो समीर, के चाहवे है तू? मैं इस घर ने छोड़ के अपने घरां चली जाऊं? दूसरा ब्याह कर ले। पागल है तू? अगर मतलब कोई सच्चाई बोले ना, कड़वी जरूर है, लेकिन वही हकीकत हो है। आपने इस बात का ही बेरा होगा, आपने इस बात का ही बेरा होगा कि आपकी पूरी जिंदगी इस घर में नहीं कट सकती। आपने इस बात का ही बेरा होगा कि आपके परिवार आले तीसरे दिन फोन करके न्यू कह दें, "बेटी घर आ जा।" आपने इस बात का ही बेरा होगा, लेकिन आप हो, इनकी ठोकरां में पड़े हो। समीर, ये सब कहण में अच्छा लाग्या करे, पर जितना आसान कहण में है ना, करण में उतना ही मुश्किल है। मैं कित्ते कोनी जाऊँ, मेरा घर यो ही है बस, और मैं अपने माँ बाप धोरे ही रहूंगी। बस तो। दूसरा ब्याह की तो मैंने कदे सोची ही कोन्या। मेरा घर भी यो ही है, मैं भी इस घर ने छोड़ के किते और नहीं जा सकता। आप शायद बीमार हो, आप खातर गोली ल्या दूं मैं? ना ना, मैं अपना ध्यान खुद राख सकूँ हूँ, तू बस अपना ध्यान रख्या कर। सही है भाभी, आप मेरा ध्यान राखते रहो, और मैं आपने कुछ कह दूं, आपने वो माननी नहीं। तू संदीप का बहुत अच्छा दोस्त था, इसलिए मैं तेरा इतना ध्यान रखूँ हूँ। तेरा ध्यान रखना मेरा फर्ज है, इसने तू कुछ गलत ना समझिए। बेरा है भाभी, इस भगवान ने भी मेरे गेल बैर है। जो भी मेरे इस दिल के करीब आवे है ना, उसे ने यो झट देणी ठा ले है, अपने धोरे बुला ले है। मन्ने कौन से बुरे कर राखे हैं भाभी, समझ में कोनी आती मेरे तो। आज लग मन्ने ना किसी का दिल दुखाया, उरे लग कीड़ी भी नहीं मारी। वा बात सुनी है तने, जो इंसान जितना अच्छा होवे ना, उसकी गैल उतना ही बुरा होया करे। अर या चीज रियलिटी है, होण भी लाग रही है, तेरी गैल, मेरी गैल। पर ठीक है, जो किस्मत में लिख्या है उसने ना तू बदल सके ना मैं। अब इन सब ने छोड़, चल मेरी गैल। मैं गोली ल्याऊं थारी खातर। कित्ते कोनी जाना, पहले रोटी खा, ठीक है? अगर आप गोली खाओगे ना, तो मैं रोटी खाऊंगा। अच्छा ठीक सै, पहले तू खाना खा ले, उसके बाद मैं गोली ल्याऊंगा पर। पागल है के? ले, इसने सारा दिन पड़्या ही रहना, खड़्या भी हो लिया कर कदे, बाहर लिकड़ के देख लिया कर। के हो गया? क्यों छो मारी है? ठीक छो मारी हूँ। तो बात भी होगी, होगी भी। बात और के होगी? इस घर में तो निरी ए बात हो रही है। हमने तो किमे दिखती ना। मैंने क्यों, तेरी माँ ने समझा ले, घणी साइड लेवे उसकी। के समझा लूं, माँ समझी समझाई है, और वो भाभी है तो भाभी की साइड तो ले हुई। तू भी भाभी की साइड ले होगो? तो घर में माणस होगा तो वो क्यों सपोर्ट तो करा ही जाओगा। तो मैं बेवकूफ हूँ जो भौंकदी आंडू थारे गेले, सारे उसका गेले हो लियो। देख ले, इब भी चिंगाड़ के पड़े है कि इतनी बड़ी बात है कोनी, आराम तै ना बोल सके तू। सही बात कहवे, उसकी कोई भी बात बड़ी कोनी होवे, बड़ी बात तो मैं कर सकूं, सारा अंग मैं खटकूं, मैं चली जाऊं घर ने छोड़ के। हाँ। सुख तै बस लिए। नू ना बोल्या करे, ठीक, छोड़ के चली जाऊं, छोड़ के चली जाऊं, फिर ब्याह क्या खातर करवाओ जो छोड़ के जाना तने? तो मेरी तो पूछ ए कोनी इस घर में, मेरे तै अच्छी पूछ उस नौकर की हो रही है। अरे सारा राजी राजी तेरी पूछ रखे, सब क्या मैं तन्ने आगे रखे है, वह बेचारी ते कौन के गए, और तू बीच में आके नू और धमकाने लग जा। सही धमकाऊं, घणे पर लिकड़ जाएंगे उसके, तने कोनी बेरा, घर से बाहर पंजा रेवा उसका। तन्ने बेरो है ना, अक भाई गुजरे बाद वो सहारो कौन है? कौन सहारो है? अब घर का ही है, और तो कौन होएगा, नू बता। अरे तू के जरूरी है इस घर में रहना? अरे तो चली क्यों नहीं जा छोड़ के? वह बेचारी पे पहले ही घणा दुख पड़ रहा है, सारे जने गैल लागण जरूरी कोनी। तू भी उते कम से कम राजी तो बतला सका। हाँ, प्यार ते बतलाऊं, उसकी इज्जत करूं, घर में राखूं। तो यो ही फर्ज है तेरो भी। और काल ने मान ले तेरे ऊपर दिक्कत आ गई, कि दिक्कत तेरी गैल बन गई, तो वा तेरी गैल ऐसो ही करेगी कोई? सही बात है, सारे मने कह दियो, मर जा तू, कट जे तेरी रांड, चल जूंगा मैं तो इस घर ने छोड़ के 1 मिनट में। तो नू बता, तेरे दिमाग में के बढ़ रहा है, के दिक्कत आ रही तेरे भाई? मेरा दिक्कत आ रही है, सारे लोग नी बात बनावे। के बात? तू न्यू बता। हाँ। अपने गेला कोनी बतलांदी इतनी, लहर जितनी उस नौकर के सारे बैठी पावे, कड़े टैं टैं, कड़े मैं मैं। ओहो, तेरी गेल बतलावे, तू तो माथा मारे हो बोलती के साथ। तो माँ गेला बतला ले, तेरे गेला बतला ले, तू तो ढंग से बतलांदा होगा। अरे तो मने बेरा, मेरे तो अच्छा उसे गेला बोला तू। तो सारे दिन मैं उरे ही बैठे रहूं के? नू बता, मन्ने काम कोनी किमे थोड़ा बहुत? तो सारी हाण में उसने के बतलाना जरूरी है? शाम सवेरा बहुत है बोलना। अरे तो काम होगो तो बोल भी जाओगो, जरूरी थोड़ी ना घर में माणस एक बार देखे ही कोनी, नाड़ मार के चाल लेवे कड़ी ने। मैं न्यू कहूँ, हिसाब से रह ले, फायदा में रहेगी। समझा दे उसती। वा तो घणी समझदार है, तू समझ। सारा नाक कटवा दी। हाँ। मरिया तो के है वो जेठ जी, सारे घर का मलियामेट कर दिया। मैं नू कह रहा, अब ज्यादा उल्टी मत बोल्या कर। मैं उल्टी बोलूं? तो बोल रही। तू न्यू बता, उसकी साइड है कि मेरी साइड है? अरे तो तू मेरे भाई के बारे में कहोगी, मेरी भाभी के बारे में कहोगी, तो मैं क्या तेरा सुन लूं? वो बेचारी पहले ही दुखी है, तन्ने बेरा है ना। तो तू राख ले उसने, मैं चली जाऊं छोड़ के। मैं नू कहूं, घणी उल्टी बात ना करे। ये बात ना करे, मने तो खेले सब दिन। तो कदे तो गत की बात कर लिया कर, कदे तो आराम ते बोल लिया कर। मने वहाँ फुट्टी आँख कोनी सुहावे रे, उसने छोड़ दिया करे। तो एक काम कर, आँख अपनी फोड़ ले, वो तो एक घर में रहूंगी। पक्की है? हाँ, पक्की है तो। ठीक है, सारे उसे का गेल रहो, कोई फायदा कोनी किसे गेल बात करूंगा। चंपा, समझा कर, मैं तेरे ते बार बार यही कहूँ हूँ, कुछ ना धरो, अपने प्यार प्रेम ते घर में रहांगे ना तो घर बनो रहोगो। प्यार प्रेम ते घर चालण कोनी दे, उसने सुहांदे कोनी, आपा बोलते बतलांदे, उसका आग लाग जाए भीतर में। अच्छा, वा अपन दोनों ने देख देख के भी जले है। हाँ, इसमें के शक है? क्यों? तू के बता, आदमी मर रहा है उसका, ओढ़ पैर के सिंगर के मंदिर में जावे, किसका आरता करे ओड़े जाके? कि सिंपल तो रवे है, तूने कित ओढ़ पैर के ने सिंगर के जाती देख ली वा? और के पिरा होगा उसकी? और के पिरा होगा? कितना बढ़िया सूट पहरन लाग रही, अरे तो खुले बाल छोड़न लाग रही। वो जमानो ना है इब, अब पूरे दिन वे सिंपल सूट पहर के ही घर में रह जाओ। सही बात है, थारा घर में आ गई तो सारा किमी रीति रिवाज सब कुछ बदल गया। ये घर घर को ना जमानो सारो ही बदल रह्यो है। तू इन चीजां ने तो देख चंपा, तू पहले दूसरा के ऊपर जाने तो पहले खुद की गैल सोच लिया कर। काल ने मान ले यही चीज तेरी गैल बन जाती, फिर तू की करती? मने तो घर ते बाहर काढ देंदी 1 मिनट में। मैं इसने राख तो रही हूँ। अबे काढ देता ना तो तेरा लखण है। देख ले, इब भी के करण लाग रही है। ठीक है, उसे गेले चाल लो, उसे के कनु रोटी खा लिए, मेरी तो ना कोई जरूरत कोनी। अरे तू छो, हाँ। छो क्यों हो है तू? ना, उसे की साइड लेनी। चल, कोई ना, ना ले साइड ले, तू छो मत हो, अगर मैं तेरे 10 बार समझा रखी है यार बात। मेरा बल में कोई ना बोले। कोई ना, तू मने मैं सबना अच्छी कहूँ, तो हमने माड़ी लागे। मैं समझा दूँ बस, अब ज्यादा हाइपर मत हो, सारे दिन गुस्सा में चढ़ी रहे। अब नू बता, चाय चुय बनाओगी ना, मेरे पहले जुकाम लाग रही है। फिर डॉक्टर का चले जा, गोली लिया। जुकाम की दवाई की देगा हूँ, किमे असर करे ना, जुकाम की कोई दवाई ना बनी कभी। और किसकी दवाई बनी है? तो चाय बना रखी है जुकाम खातर तो बढ़िया, वो क्या कह, लौंग लांग गेर के चाय बना दे। हाँ, सब दिन चाय पी पी के भीतर फुगले, देख, हाँ, लाल आंख होगी तेरी। देख ले, चाय में माथो मारती है ना, यही तो दिक्कत है तेरी, कोई भी चीज राजी राजी नहीं करनी, हर चीज में माथो मारना तन्ने। ठीक है, बना के ले आऊं। और बता। और के बताऊं, और तो तू ही बताण लाग रही, मैं तो तेरी ही सुनी जाऊं सारे दिन। ठीक है, सामण लाग रहा है, तने बेरा बरत बार चाल है, थोड़ी शॉपिंग करके आनी है हमने। ओहो, शॉपिंग करके आओगी? हाँ। के ले आओगी? चूड़ी चाड़ी ले आऊंगी और। चूड़ी लाओगी? चलांगे बस। सूट ले आऊंगी एक नया। लेकिन एक शर्त पे। के? भाभी की लड़ाई नहीं करेगी अब। ठीक है, उसने कह दी मेरे मुंह ना लगे। हाँ, समझा दूंगा मैं। हाँ। ठीक से। मेरे तो दूर रहा करेगी वा। हाँ, तो दूर है वो, कि तेरे गैल गैल थोड़ी डोली जाए 24 घंटे। ठीक है, बनाऊं चा। बना लिया कर। के बात है? सो ही जाओ, खड़े भी हो गए। सुन तो होने बाबू ना। मैं तो सोचण लाग रहा था। के सोचो थे? गांव में श्याम बाबा का मंदिर बणन लाग रहा है। उसे बात की खातर मैं आई थी, मैं गई थी। हाँ। बेरा सै, एक जणा कापी ले बैठा सै। सरधा सुमन से कितने लिखवा दिए। हाँ, बबलू सै वो। हाँ, मैं न्यू तो कोन जाणू बबलू, थारे काम की तो जाणू है। अच्छा, फिर कोई तो कितने लिखवा सै, तुम न्यू बताओ, थारे मन में कितने लिखवाण की सै? देख स्याणी, तू बताओ कि मैं न्यू सोचूं था कि मैं तो के बेरा के लिखवा दूं, पर लेकिन तू बता, तेरे मन में के है? तू घर की लक्ष्मी सै, तेरे हाथ में बरकत सै, जो किमे दान दक्षिणा दी जा, वो मैं तेरे हाथ दवाया चाहूँ। तू बता के चाहवै है? मेरे तो मन में 11,000 लिखवा दे। क्यों, चेजी लाग रही सै? किमे तो सहारा लागेगा, अर हम तो न्यू कहां सां बाबा, इबका हम 11,000 लिखवावांगे अर आगै नै और बरकत कर, तो हम 21,000 लिखवावां। ठीक सै, देणी आई होई। बस इसे नै देणा, इसे नै लेणा। बस, कोई बात ना ले, तन्नै कह दी ना स्याणी, मैं 51 सोच रहा था, पर तन्नै 11 कही है ना, तो 11 सही, के बेरा इसा बात में भलाई हो। सही बात। अर फिर न्यू भी तो सै, सारी दुनिया पूजेगी। अर जमानो शीशां में जड़या जागा श्याम बाबा, मैंने कहूँ सारी दुनिया ही तो जय जयकारी लागेगी। एक तो गाम की गाम में लागू, अर एक बाहर जावां तो क्या अच्छी बात है। अरे तो सुणे, श्याम बाबा का तो उड़ै की लिया करा, ईंट लिया करा ना वो दो। दो ईंट ले आए थे, पूरा मंदिर होना चाहिए। देख ले। तो सारे गाम का सहयोग सै इसमें तो, अर अच्छा सै कोनी। अर तन्नै बेरा है, ये 15 दिन पाछे मूर्ति स्थापना होगी। मूर्ति स्थापना आले दिन बहुत बड़ा विशाल जागरण सै बाबा का। मैं तो देख पहली ही जाऊंगी, पहली बता दी, मेरे ते कोई ना टोक दियो, अर व्रत भी करूंगी मैं तो ग्यारस का। आज तै पहले कदे टोकी है? तू व्रत भी करे, सत्संगा में जाण लाग रही, बाबा श्याम के जागरण में जाण लाग रही। देख ले, आज ती कदे किसे नै तेरे ती किमे कही हो तो? कही तो कोनी, फिर भी पहले बताणी अच्छी बात हो, कोई टोकियो भी मत। अर एक बात का और ध्यान रख्या करो, थम है ना ग्यारस नै चावल आधे बिधे बनाओ, चावल ना बनाया करो इसनै। कितनी ए कह लो, या छोटनी बहू तो है, बस छोड़ दे जी, इसका तो नाम लेना बेकार सै। कोई बात ना, बालक सै, अपने आप समझ जाएगी, भी इसने कितनी कहवां, रोज रोज, बार बार। ज्यादा बनाने आऊंगी, मैंने कहूंगी नहीं, या चीज मैं कोनी कर रही, तो उसे दिन ही करेगी। आज तो बनाऊंगी तो बनाऊंगी, मेरा तो जी कर रहा है, और उसे दिन जी करे, किसका खाणा, आगे पीछे भी खा सके है। तो या नकछेद सै, इसनै न्यू बेरा है, जिस काम नै तू नाटेगी, उस काम नै या जरूर करेगी। कोई बात ना, कर लेण दे इसकी, जो मन में आवे इसके, या करके मानेगी, माननी इसने सै कोना। हाँ, ये तो है। इसका तो जेकर अंत है, देख ले, मेरा जब दिमाग खराब हो जाए, माथे में त्योड़ी पड़ जाए, जिकर मत करया कर इसका मेरे आगे कती। एक बात और कहूँ। हाँ। वो तो चाचा मार के तो सारी पानी में बड़ गई, बाड़ी की तो सारी बाड़ी खत्म होगी। भाई। जमींदार का वही बात सै, बचा के एक बता। तो ये राम तो मन्नै जरूरत होने से तो ये बूंद गेर रहा है, और बेजरूरत है नहीं, ये जमा गोडे अड़ा रखे हैं, के मतलब है? फिर इब राम जी है, इब राम जी का हम के कर ल्यां? इब म्हारे कहे तो राम जी डटै है। इब आज देख ले मौसम, तड़के की बाल चालै है, इनका न्यू बेरा ना कोड में बरस जा, कितना बरस जा। पहले है ना गोडा गोडा पाणी खड़ा है गाल में, वो तो शुक्र सै म्हारी गाल माड़ी ऊंची है, ना तो अड़ुस्या थी पाणी आड़ा तेरी गाल में देख लिए। हाँ, आए हुए पड़े हैं तो। अच्छा, भंडारा भी होगा। भंडारे पर न्यू बता, भंडारे में के करणा है, कहेगी? भंडारे में तो सुण, हाँ। न्यू करियो अपने एक चीनी की बोरी। हाँ। और घी का डिब्बा। ठीक सै। वो ले आइए। पीसे मत लिखवाइए। पीसे इसमें लिखवा दिए ईंट में। हाँ। सीमेंट ले आओ, चाहे ईंट ले आओ, किमे भी ले आओ, उनका काम देखो। कोनी क्या? पिप्पा नहीं, पिप्पा नहीं, पिप्पा नहीं। तो? मैं न्यू सोच रहा हूँ, अक जी, चल ठीक है, एक तो चीनी की बोरी होगी और आटा और घी, यो जितना लागे। तो चार चीज कर ले। तो चार कर ले फिर। हाँ, तो फिर चौथी चीज और तू बता दे, के लाग जाया करे और टेंट आले का हो जाए। हाँ, हाँ, चौथा टेंट का। देख, मैं टेंट आले का उठ लूंगा। हाँ, और जितना भी मतलब आटा, जितना घी, चीनी आएगी ना भंडारा में, तो वो मेरी तरफ से होगी। देख, कालू पंसारी है, कालू पंसारी तै मैं बात कर लूंगा। मैं कह दूंगा, भाई, जो भी सामान आवे, जितना भी सामान जावे, सारा का सारा तू नोट कर लिए। और भंडारा हो ले जब, अगले दिन मन्ने बता दिए कितना हो जाएगा, सारा मैं उसके पैसे दे दूंगा। ठीक सै, कमेटी में मैं बात कर लूंगा, जितने भी मेंबर हैं, सारा तो बता दूंगा। अच्छा, चीनी की बोरी होगी, पंसारी की तो आ जाएगी, घी हो गया, वो आ जाएगा, आटा हो गया, वो आ जाएगा। अच्छा, लीलू टेंट आला है, लीलू ठीक रहेगा, ढाका ठीक रहेगा? वो तो हमने बेरा, टेंट के बारे में मन्ने थोड़ा ही बेरा। माणसां की बात तो माणस जाणे, इतनी मैं ऊपर ना पड़ना हूँ। चल, ठीक है। आदमी की बात काट के ना, ना, आदमी के काम आदमी करो, लुगाई के काम लुगाई। हाँ, रही बात फोर व्हीलर की, दो चार रुपया ले जाओ, मेरी हाथ में सारी यार, हर रोज सवेरे पहले पूरी बीन देंगे। धर्म का धर्म और कर्म का कर्म। ठीक सै। कोनी सै। तुम बैठ जाइयो, बाकी पंगत लाण का काम होगा यो। पत्तल सत्तल बांटा छुट्टी, गाम के बथेरे माणस हैं। और भी तो गाम के सैं, थोड़े ना भी है साथ। वही बात है, जितना करो उतना ही थोड़ा। बाबा को तो मतलब धर्म का काम सै तो। ठीक बात सै। है ना? देख भाई, वो तो देखो, मैं तो ये कहूँ, ये पत्तल पुत्तल मत लेइयो, स्टील की थाली सै, जगह जगह जिस तरह ब्याह में ना पड़े सै। तू मेरे मुंह तै पत्तल, मैं मांज दूंगी। तो मुंह तै पत्तल लिकड़ गई मेरे, बाकी जब टेंट कर रखा तो टेंट में तो गिलास, जग, मग्गे, थाली, कटोरी, चम्मच, प्लेट सब काम आवे ना। ला दूंगी। तो दो मांजनिया के वाए बात, किसी का तो पेट का वाए बात, दिहाड़ी मजदूरी जा गिरती ने। टेंट आला ही दे देगा मांजण आले भी। बस सही है, तो मुंह कमी कर दियो। टेंट आले धोरै सारी चीजां जुगाड़ होया करे। और देख, सारे भंडार भरते रहो और यो खुश होना है। जित है ना स्याणा लोग, अगर बंदा चाहे बार बार रुसो, बाबा ना रुसो बस। बाबा का हमेशा छत्र छाया सिर पर हो, अपना आशीर्वाद। देख ले तन्ने, जब आपां ने मकान तोड़ के भी नया बनाया था, चिणाई लाई थी, के भी था अपना? ना, ना। न्यू था। एक कमरा छाप लेंगे, बस इतना ही करण की थी। देख लो कितना छिप गया। देख लो, सारा छिप गया। सिर के ऊपर 1 रुपया भी उधार कोन्या रही, सबका दिया गया, मिस्त्रियां का, मजदूरां का, ठेकेदारां का, चिणाई आले का, अक जो कच्चा सामान सै, रेती, रोड़ी, बजरी, सब क्या है का तो दिया गया। कविता ने जागरण करवाया सै, मैं तो सारी रात तो जागरण में थी, अरे मन्ने तो नींद आवे सै कि उसने मकान बनाया था ना, तो न्यू बोली बेबे आ जाइए, चली गई थी। तैयार तो कर कोनी आई, इसमें रह रही, पीओपी रह रही तो टुकड़ी कर दी सारी, जोड़ी पर कुछ तैयार, कुछ तैयार। फिर न्यू सै सत्संग करवा लेगी, अपना बर्तन टेक लेगी उसमें। ठीक सै, तो कोई बात ना। देख, तेरी नींद रह रही है, तू अपनी माड़ी ही नींद काढ़ ले, तू आड़े सो जा, बल्कि मैं जा आया हूँ कालू धोरै, उसने कह आया हूँ, टेंट आले तै बतला आऊंगा। देख, करना है तो काम करना है सै, जितनी जल्दी हो जाएगा उतना जल्दी बढ़िया है। पाछे एक बात और कही है, देखो भाई, जितना भी सामान दे, उसमें हमारी डायरी में न्यारा लिखिए और तेरी में न्यारा लिख लिए। कल नै वही बात सै, घसड़ पसड़ ना माचे, माना है नहीं ये बात? कुछ ना होता, वो भी आज भूंड तै सब कम डरे है, ठीक है, वो भी भगवान नै माने है, श्याम बाबा का भगत सै वो भी। अच्छा। और उन्हें न्यू बेरा है भंडारे। ओहो, मेरा अड़ंगा इकट्ठा होगा। कई बार कह दिया, मैं तेरी लकड़ियां कटवा दे। हाँ, के उरे काट्टां में काट्टे हो रही है? ए, के करूँ, अमित तै कई बार कह ली, मगर लकड़ियां कटवा के गेर दे, रोटी राटी बनाने काम आ जाओ। अब देख, मैं सारा खराब होने लग गया। इब तो ये भीज रही सै, सुथरा घाम लिकड़ा है ना, उस दिन बाहर नै काढ़ के इनने नूना सी गेर दियो और कटवा के गेर दियो। इतना लापरवाह है ना म्हारा अमित, मतलब काम के तो कति सोधी कोना। फिर उसने ले आंदी गेल चंपा ने, वा के करे थी? ए ना, घर का घणा ही काम हो जावे है, और फिर मैं रही बाहर का काम करण खातर घेर का। फिर तू के आड़े बैल सै जो सारा काम तेरा बोझ बांध राख्या है, वा के काम आओगी, उसने भी ल्याया कर गेला। अरे तो घर का सारा काम वाई करे सै, रोटी टुक्का का, बर्तन भांडा, झाड़ू पोछा, घणा ही काम हो जाए घर का। तू तो नू कहवे सै जणे मैं बाहर तै आ रही हूँ, मन्ने किमे बेरा ए कोनी। घर के घर लागण लाग रहा, नूने म्हारा घर, नूने थारा घर, सारी सुणी जा है मन्ने। कोई ना पूजा, जब एक माणस घर में इसा हो जाए तो फिर सारा इसा होया करे के। मैं तो तेरी हद छाती मानू पूनम, तू आड़े डट रही है। अर नी होवे कोई इस बरगी ए, छोड़ के भाज जा कदे की। अर तू के करे है आड़े, तेरा के रह रहा है? पूजा, एक बात कि दूसरा ब्याह कर ले ने, सुख तै तो रहोगी। ना पूजा, या चीज मैंने कदे ना सोची। और तने एक बात का बेरा है, जब संदीप गया था ना, उस तै पहले उसने मेरे ते एक वादा लिया था, अक मेरे माँ बाबू की हमेशा सेवा करेगी, चाहे कुछ भी हो जाए। ये तो बीमारी इतनी थी, भगवान ने वो अपने पास बुला लिया। उसकी बात तो ठीक थी पूनम, फिर या रहण तो कोन देंदी तने आड़े सुख तै। तू कितने दिन सेवा पाणी कर लेगी? पूजा, करे जाओगी या के? नू बता, माँ बाबू तै ढंग तै बोला है ना मैंने, और मैंने और किसी तै के मतलब, मैंने अपना माँ बाबू तै मतलब बस। वे भी नू ए चाहवे तू खुश रहवे। और मेरी नजर में एक छोरा सै, मैं बढ़िया ढाल ब्याह करवा दूंगी तेरी सुथरी तरह। ना बेबे, मैंने ब्याह करना ही कोना। और या बात मैंने माँ कहवे है, बाबू भी कहवे है, लेकिन मैं उन तै भी या बात समझाती समझाती हार ली कि मैंने ब्याह क्यों करना है यार। एक बात बता, जे किस्मत में होता तो संदीप के कुछ ना होता ना। जब भगवान ने वो ही मेरे ते छीन लिया, इसका मतलब क्या है कि भगवान ने मेरी जिंदगी में दुख लिख रखे हैं और वे मैंने भुगतने हैं। पूनम, वा एक होनी थी जो होगी, ठीक है। इब तू आगे की तेरा भविष्य देख, इब तेरी के उम्र होई सै और तू कितने दिन रह लेगी? माँ बाबू कितने साल के हैं? 4 साल के, 5 साल के, फिर इसी दुर्गति करेगी या तेरी? कोई बात ना, टाइम बताओगा किमें होगा तो देखी जागी, पर जब तक माँ बाबू जीवे है ना, इतने तो किते जाण का कोई सवाल पैदा ना होंदा। देख, मैं तो तन्ने समझाऊं हूँ अपनी करके ने, बाकी रोज ये लड़ाई दंगे म्हाम सुणां ना, म्हारे पे भी कोन देखे जांदे। बस म्हाम मजबूर सां, बोल कोन सकां थोड़े। पूजा, बेरा है, चंपा में ना अभी बालक बुद्धि है, अर एक ना एक दिन वो समझ जाएगी। छोटी है, कोई बात कोनी, बाहर भीतर का ज्ञान कोनी है इब्बे ने। बालक बुद्धि इतनी नहीं होणी चाहिए, ब्याह के दूसरे घर आ रही सै वा, अर आड़े तो जम्मा नहीं चालणी चाहिए। उसके माँ बाप ने इसे संस्कार तो दिए होंगे कि बड़े गैल छोटे गैल कुकर बोलणा है कुकर नहीं। वा तो नू बर्ताव करे जणू डांगरां गैल करे है। बेरा है, उसने के लागे है कि मैं उनका घर में अनहोनी हूँ। जब तै मैं इस घर में आई हूँ ना, सब किमे उल्टा पुल्टा होण लाग रहा है उसका घर में। और वो अपने जेठ की मौत का जिम्मेदार भी मन्ने समझे है, पर वो नू ना सोचती, मेरा भी तो आदमी जा रहा है, मेरे पे के बीतती होगी। उसने कोई नू बताण आला कोनी ना कि पूनम का आए पाछे इस घर में के के होया, के के नहीं। किल्ले ले लिए, फैक्ट्री लगा ली, सब किमे हो गया। अरे वा, उसकी मौत का जिम्मेवार तन्ने ठहरावे, उसने किमे बेरा ए तो कोनी। पूजा, तू कहवे तो है मैं दूसरा ब्याह कर लूं, पर तन्ने बेरा है, माँ गैल भी सीधे मुंह कदे बात ना करती। माँ ने सीधी नू कहवे है, जा, इसने भी निकाल इस घर ते, थम भी निकल जाओ। एक बात बता, काल ने जब मैं ब्याह करके दूसरा घर में चल गई ना, माँ बाबू का कौन सै फिर? ए, चाची होरी तो न्यू सै, किमे तो उम्र लिकड़ गई, थोड़ी बहुत रह रही सै, वा काट लेंगे, फिर तेरे कानी देख के कह दे हैं वे। पूजा, वो तो चल गया, लेकिन उसका दियोड़ा वादा मैं कदे ना तोड़ूं। मैं रहूंगी तो इसे घर में, जब तक मैं जिंदा हूं ना, इस घर ने छोड़ के तो जाण ते रही। फिर उसने नू थोड़ी ना बेरा था, तेरी गैल नू बनेगा, तेरे जाए पाछे इस गैल यो व्यवहार होगा। वा तो तन्ने किमे नहीं समझदी। चाले है तू आड़े ते चाल, यो काम तू कर, वो कर, रोटी पूनम बना दे, डांगरां का पूनम कर दे, वा के करेगी? पूजा, वही तो बात है, वो समझ ना रही। और जिस दिन मैं अपनी वाली पा गई ना, मखा प्यार तो मान जा ठीक है, नहीं तो सब कुछ आधा आधा है म्हारा, आधा हिस्सा तो इब्बे मेरे नाम है। वही बात सै। इस चीज की मैं कदे वो ना दिखाती, मखा ठीक है, और मैंने कुछ चाहिए भी कोना। उसका बोल्या हुआ तो सारे न्यू कह देंगे, छोटी थी बोल गई, और तू जिस दिन बोलेगी न्यू कह देगी, वा क्या करे बिना घोड़ी की लगाम चाल रहा है। तो वही बात। लोग बात बनावेंगे बेकाम की। बस यही बात सोच के मैं उसने कुछ कहती कोना। और मैंने प्रॉपर्टी का पीसे धेली से कोई मतलब कोना, मैंने बस नू है जिस तरह दिन कट रहे हैं ना, कटे जाओ, और कुछ ना चाहिए मैंने। ये बाकी मेरा तो समझाण का ही हक था, बाकी या रहण तो कोन दे तन्ने आड़े। और नू सब ताई, वो चाचा और चाची के सहारे जितने दिन गाड़ी चाले है, चालण दे। कोई बात ना, देखी जागी, घणी गई थोड़ी आई। और थोड़ा बहुत उसने कह दिया कर, काम करवा देगी, माँ ने कह दिया कर, माँ कह दिया करेगी। और वो अमित ने कह दिया करो, वो कहंदा कोन के उसने जम्मा ए। तू छोड़ ना ये सब, देखी जागी जो होना। नू बता, तेरी भाभी का बालक होता था, वो लिया कि ना होया? उसके तो इब्बे रह रहे हैं, एक महीना और रह रहा है। अच्छा। तो फिर तो तू जावेगी तो फिर काम कौन करेगा घर का? मेरी ननद ने बुला लूंगी अड़े। हाँ, सही बात है भाई, जापा में भी जाया जावेगा नहीं, काल नू उलाहना हो जाएगा फिर सारी जिंदगी का। म्हारा और है कौन, मैं एक ही सूं, और फिर मेरे भाभी ने उड़ै घाल कोन सकां, उसके माँ बाप भी इसे हैं, हम तो समझां ना भाई, जापा में भेजना भी ना चाहिए पूजा। जापा ससुराल में ठीक रहा कर। फिर वही बात सै, लोग बात बनावेंगे, न्यू कह इनका के खाण ने कोनी। बिल्कुल सही। सारा सौदा रहा, दो दो तीन तीन भैंस रही। देख, अगर कुछ काम की जरूरत हो तो मेरे ते बता दी बेशक, क्योंकि नू है अपना घेर तो करने करे ही है, खुद का काम करना आऊंगी तो थारा भी कर जाऊंगी। इसी किमे बात कोनी, किमे तो मेरी सासू करे ले है और मैं उसने बुला लूंगी। फिर ठीक सै, देख लिए। अर ना करे आड़े कीड़ा कांडा लिकड़्या को, देख कोडड़ घास हो रहा सै। अर यो पहला ना आड़े दवाई दुई छिड़कवा दिए, यो बळ जागा अर फेर करियो आड़े। कई बार कह लियो सुमित ते, पर उसका भी दिमाग पर ना संदीप का जाए। ए, माँ ने कह दे तू। खोया खोया के रहे, माँ कह देगी खींच के, वो तो आपकी बहू की माने सारी। ना, ना, इसी तो कोई बात कोन्या। कोई ना, चल तू कहवे है तो ना करूँ मैं। चल। चल आजा। कट्टे सारे पाट गए और कट्टा में शिफ्ट करनी पड़ेगी। ओ हीरो। हाँ भाई। के करण ला रहे है? किमे नहीं, यो नीचे खिंड रहा है, नहीं दूसरे कट्टे में कर लूँ। फिर तने आज दिख्या यो? ओ भाई, परसों ही तो पाटे हैं सारे। परसों पाटे, तने बेरा बारिश आवेगी, इन्हें पहले तो ना धर देता तू। तो भाई, पहला तो सही थे ये। हाँ, सही थे, काम करण की तो नीत ए ना है तेरी। अरे वे तेरा नु कवाए जाओगे, मैं सारा दिन बिजी रहूं हूँ, बिजी रहूं हूँ। बोल। ओ भाई, खेत का भी काम हो जाए, फिर घेर का भी हो जाए, भैंसा का भी हो जाए। फिर काम करे तो पैसे ना ले, फ्री में करे है? ये के गिरणा है कि मेरे कन यो काम हो जाए, यो काम हो जाए? टाइम तो निकालना पड़े, जल्दी जल्दी हाथ चलाओगे जब ही तो काम होवेगा। भाई, मन्ने कद पीसे मांगे रे, मैं तो खुद ने इस घर का हिस्सा समझूं हूँ। ये एक सब कहने की बात रहे है, जै दिन जाण को नू रहोगो ना, के मन्ने घर जाणा है, उस दिन तो तू नू कहोगो कि ले पकड़ पर्चो, इतना रुपया बन गया मेरे। भाई, किसे का घर हो ना, तो उसने अपना घर जाण की। अरे तो खुद के खर्चे भी तो हैं। ठीक है भाई, बाकी तम कहना के चाहो? मैं नू कहना चाहूँ, तू मेरी भाभी गैल क्यों लाग्या रहे सारे दिन बातां में, हैं? भाई, मैं कड़े लागूं? तो और कौन लागे है? अगर जब तने बाकी गैल बातचीत में ना लागतो तो यो काम निमट ना जातो, लेकिन तने तो फुर्सत ही कोनी। भाई, बीमार होते बापू। फिर? और वो दवाई लेके दी थी उनकी, सुबह सुबह ही देऊंगा। अच्छा, दवाई तू दिवाओगो, हम तो मर गया सारा। भाई, आप थे तो कोनी घरां, आप खेलण जा रहे थे। मने एक्सक्यूज मत दे, समझ गयो? भाई, मैं क्यों एक्सक्यूज दूंगा और ना क्यों बहाने लगाऊंगा? आप घर रह जाया करो, आप कर लिया करो काम है, मेरी के। जुबान और लड़ावे है। एक तो कामचोर सै, ऊपर ते मेरे ते ही दो उल्टी बात दो और कहण लाग रह्यो है। भाई, या आपने खुद समझनी चाहिए कि आप के करो हो और के ना करते। मन्ने सब किमे दिखे है, समझ गो? ए घर का मैं अपनी वो है मत बना, अक के ना जो मेरी गिर जा। अपना काम ते काम रखा कर, कहीं तो फालतू बोलने की जरूरत ना है, तेरे ते बता दी है। भाई, मन्ने तो किसे ने कही ना कि मेरे ते फालतू बोलो या मेरा ख्याल रखो। अच्छा, ये घर के पागल हैं जो मन्ने निठल्ला निठल्ला कहे जा है। दोनों दिखाओगे कि मैं तो सारा काम मैं ही करूँ हूँ, जो तो किमे करे ही कोनी। भाई, छोटे मुंह और बड़ी बात, एक बात बोलूं? हाँ, बता। आदमी ने इतना कमा लेना चाहिए कि उसने कोई बात ना बोल सके। और तड़का ने थारा तो ब्याह हो रहा है, तड़का ने बाऊ जी, माँ जी जब ना रहे, फिर क्यूकर पालोगे? के बोलण लाग रहे तने होश है? मेरा माँ बाप के बारे में जे उल्टी एक भी बात कह दी ने, खत्म कर दूंगा, बता दी है। हिसाब में रह कर अपना में। ठीक है बस। समझ लिए, बता रहा हूँ, लास्ट वार्निंग है तेरी खातर। अर जा आगे तो मन्ने भाभी गैल बतलातो देख लियो ने, टांगा ने तोड़ दूंगा तेरी ने। इबे की आवाज चलेगी, वह तेरा सारा दिन उनकी गैल गप्पा मारी जा, जब तने ना दिखे किमे भी। ठीक है भाई, कोनी मारूं आज के बाद, बातें कोनी करूँ मार। फायदा में रहेगा, देख लिए अपनी आगे पीछे की। ठीक है, तो मैं इतना बुरा हूँ? हर इंसान जो भी आवे, मार के चला जा। अब उरे ही खड़े रहोगो, अक इन्ने गेरेगो भी? भाई गेरूं, कट्टे ले आऊंगा। कट्टे? अब तू कट्टे लेके आओगा, जब से खड़े खड़े देखण लाग रहा है, समझ में कोनी बैठे तेरे। अरे फिर बारिश का मौसम हो रहा है, यो जा जाकर नाली सारी रुक जाएगी। वो भाई, इसका पहला ईंट चढ़ाऊंगा, फिर घाल दूंगा। हाँ, अब तू ईंट लेके आइए, फिर ईंट लगाइए उरे। नू कोनी एक साइड साइड तसला भर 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 के गेर दूं। अरे हाथ पाँव कोनी काम करेंगे तेरे? भाई, तासला भर के भीतर लगाने हैं, बाबू जी नू कह के गया था मेरे तै। इब तासला में गेर गेर के कित गेरूंगा, फिर नीचे तै पसीज जाएंगे। अच्छा, सारा दिमाग तेरे धोरे है। जे तने इतनी सोच थी, इतनी तने काम को डर लग गया थो, तो इन्हें पहली भीजण ते पहली ना धर दे, तो इनमें बोझ बढ़ गयो। अरे ये सारा देखिए, के हाल हो गए, भट्ट हो गयो, आगे काम भी कोनी आवे। यो अब तने रस्ता रुस्ता में गेरना पड़ेगो। भाई, या सीमट कोनी, करेसर है, काम आ जाएगा यो। सूख्या पाछी सा हो जाएगा। अरे करेसर और रोड़ी दोनों आपस में मिक्स होगी। अरे ये देख, माटी बन गई है वो सारा, ये भूरो भूरो रहेगा और सारी बहगी माटी तो। कोई ना भाई, मैं गेर दूंगा। और घेर काम कर दी साहब? हाँ। अरे वो भैंस बीमार हो रही थी, उनको करो कि इलाज ना करो? वो दवाई दई है भाई, पानी तो पिया कोनी उसने। वो पानी पियाऊंगा भाई। पानी पियाया था तने? धरे तो उसका आगे पानी? सुबह धरया था भाई, सुबह कोनी पिया उसने। अच्छा, एक बार धर के ना छोड़, पूरे दिन सुसरी मरी जाएगी पिसाई, अगर पियो तो ठीक, ना पियो तो ठीक। ये प्या दूंगा भाई। ये प्या देगो, वैसे तो कैंची के साथ सारा काम इब कर देगो यो। वै तो पहले तने कुछ दिखे ही कोनी। क्यों? अक आगे से कोई टोकेगो जब काम मिलेगो। और घर का नू दिखाओगो, मैं तो सारा दिन बिजी, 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 मेरे कन तो टेम ही कोनी, रोटी खाने तक को भी टेम कोनी। भाई, जो इंसान काम करे है ना, वो बिजी रहा करे। और खेत में क्या चाल रहा है? ठीक चल रहा है भाई। पानी? पानी ठीक सै, वो पाइप ल्याणे थे, मन्ने बाबूजी तै भी कही थी। फिर? बाबूजी ने बोले, अमित तै कह दिए। फिर तने मेरे तै कही? आप मिले कोनी भाई, मिले हो मेरे तै। हाँ, मिलण ने मैं के विदेश जाऊं, सारा दिन उरी रहूं। जब तन्ने नू हो भाई पाणी देणो खेत में तो आगे चला के कहवे, वो फसल की और स्थिति करके गेर दिए। किमे दो दाणे आवे, वे भी ना होंगे फिर। एक बात बताओ भाई, आप सवेरे उठते खेलण चले जाओ हो, उसके बाद में आप किते और चले जाओ हो, घर में कोई आ रहो हो आप, मैं किस टाइम बताऊं आपने? क्यों, और घर में माणस कोनी? बाबू कने तो फोन ना करवा दे तू मेरे तो। मैं खेलण जा रहा हूँ, पर पुराने पाइप ले आऊँ। बाबू ने कही थी मन्ने, फोन कर दो, बाबू नाट गया, बोला वो घर आ रहेगा, झूठ बताया थी। हाँ, देख, सारा सवाल जो भी है, तो कोई भी कह दो, हर चीज को जवाब मिलेगा कि नहीं, लेकिन उस चीज को नू कोनी कि वो चीज ने पूरी कर लो, बहाना तो हर चीज खातर तैयार होगा। भाई, पाणी की जरूरत कोनी, बतेरा राम बरसै है। हाँ, ना, डोला, डोला, डोला तोड़ दिया राम जी ने तो ना, दो बूंद गिर के चले जाए, पूर्ति हो जाएगी। भाई, खेत में जाके देखो आप। तू ही देख ले, कर रख्या था मन्ने तो निहाल सारा ने, घर का ने भी, तने भी। इसे बांगड़े का के करूंगी मैं? जो बहू के हाथां में चूड़ी है ना, और मैं सजाई बैठी। अनीता, कोई फायदा कोनी, कोई शोभा कोनी। तारूं ही। माँ। हाँ। चाय। धर दे बेटा। के करण लाग रही तू, क्यों काढे इन्ने? बेटी, बहू के हाथां में चूड़ी कोनी, सासू इतनी इतनी पहरी बैठी, किसकी किताब में लिख रखी है बात? माँ, बावली बात ना करया करे, ठीक सै? अर सामण चाल रहा है, पहर इन्ने। के पहरूं? मन्ने खुद ने शर्म आण लाग रही है। क्यों शर्म आण लाग रही है माँ? मेरी बेटी के हाथ तो न्यू कोई के न्यू, या माँ सज धज के बैठी है। एक बात बता माँ, मन्ने अपनी बेटी भी कहवे है और फिर रोवे भी है, जो तन्ने नू बेरा होना चाहिए, एक बेटी अपनी माँ की आंख्यां में आंसू ना देख सके, तो उसका आगे रोना नहीं चाहिए। हाँ, रोना नहीं चाहिए, हंसना चाहिए। आज मौसी बैठी है, दुनिया ताने भर भर के मारै है। अक या मंदिर में के लेण जा है, या अपने यारां खातर जा है। मन्ने बेरा मेरी बेटी क्यां की खातर जा है। माँ, तन्ने मेरे पे विश्वास है ना? हाँ बेटा, मन्ने विश्वास है और मन्ने गर्व भी है। अक तन्ने कोई सा गलत काम नहीं करया जो म्हारे दामण पर दाग लागे। माँ, गाँव समाज का तो काम है कहना, पर तन्ने बेरा है, वे एक विधवा ने मजबूर कर दे हैं। तन्ने बेरा है, जिसका लोक रहे है ना, तो सबने डर रहे है, कोई उसके बारे में कुछ ना बोले। और जेकर उन्हें एकली लड़की दिखे है या फिर कोई विधवा दिखे है ना, सबका हाथ खड़ा है माँ, सब उसका कैरेक्टर सर्टिफिकेट बनाने लग जाया करे, सब उसके कैरेक्टर पे दाग उठाने लग जाया करे माँ। पर तेरी बेटी सही है माँ, मैं कदे कोई ऐसा गलत काम ना करूं जिसकी वजह से आप नीचे देखना पड़े। बेटा, एक बात बता, कितने दिन ते झेलेगी दुनिया की बात ने, कितने दिन ते ओटेगी? क्यूकर ये भर भर ताने मारण लाग रहे? जब तक मेरी माँ मेरी गैल है ना, तब तक मन्ने कहे की कोई चिंता ना है, चाहे कोई कुछ भी कहो। हाँ, या माँ तो तेरे गेल है, फिर या दुनिया तो गेल कोनी। माँ। ये तेरा परिवार तो तेरे गेल कोनी। माँ, दुनिया तो करना भी के है? के बेरा कै दिन के। माँ, नू ना बोलो माँ, थारे बेटा के जाए पाछे थम ही तो सहारा हो, थम ही तो मेरे जीण की उम्मीद हो माँ। और जब थम नू बोलण लाग जाओगी, फिर मेरा सहारा कौन बनेगा माँ? थमने तो मेरे ते हिम्मत देनी चाहिए, और थम खुद रोण लाग रही हो। हाँ, खुद रोण लाग रही हूँ। जिस टाइम पे बेटा भीतर लेके आया, बेरा है, माँ, तू काम कोनी करे, तू बैठी रही है, तेरी खातर बहू ल्या दी मन्ने, मन्ने के न्यू बेरा था कि इस बहू ने नू ठोकरां में रुला के चल्या जाएगा। क्यों पुरानी बातां ने याद करे सै? क्यों एक बात खुद ने तकलीफ देवे अम्मा? न्यू ना जिंदगी कटे लाडो, यो काम तो तन्ने करना पड़ेगा। ना माँ, माँ तन्ने भी बेरा है। अरे इस बारे में अपनी पहले भी बहुत बार बात हो ली माँ, मैं थमने छोड़ के कित्ते कोनी जाऊँ माँ, मैं इसे घर में रहूंगी। मैं कद कहूँ तू छोड़ के जा, अपने बेटे ने, अपने हाथां तै कन्यादान करूंगी अर मैं बार त्योहार बुलाऊंगी, मैं खुद आऊंगी। पर न्यू नहीं, ब्याह दी तो थे ना पूछांगे, मैं आऊं जाऊंगी, तेरा बाबू आओ जाओगा। बहू नहीं, एक तू बेटी है मेरी, अर बेटी के सारे फर्ज या माँ निभाओगी। माँ, तू तो अपने सारे फर्ज निभा देगी, पर एक बात बता, एक बेटी का उसके माँ बाप के प्रति कोई फर्ज ना होता के? मैं अपना फर्ज ने छोड़ के क्यूकर चली जाऊं माँ? और एक बात बता माँ, जिस औरत की जिंदगी में मर्द है, उसका पति है, के वही औरत ने जीण का अधिकार होवे है? अकेली औरत का कोई जीणा ना होता के माँ? ना बेटी, न्यू कहा करे, लुगाई का बूझा बूझा बैरी हो जाए। और तू क्यों ना समझ रही? समझना तो पड़ेगा तने एक दिन, एक दिन, आज नहीं तो कल। यो फैसला तो तने करना पड़ेगा। माँ, छोड़ इन सब बातां ने, तू ले बात के लिए यही बात तेरे को। किसी बात? आज के बाद ना तू इन सब के बारे में कोई बात नहीं करेगी। हर बात सुन ले, मैंने दूसरा ब्याह ना करना, मतलब ना करना। बस माँ, अब इस बारे में कोई बात ना होनी चाहिए, तने मेरी कसम। हाँ, बस बाजे जिद्दे अपनी कसम देते हैं, माँ की बोलती बंद, घुट घुट के रोई जाओ, जी जाओ, सुनी जाओ। तने बेरा है, या बरोबरणी के चाह रही है, अक या बंदी बना के राखूं इसने, मेरे पैरां की जुत्ती बना के राखूं, फिर मैं जाऊं कोन दूं मेरी बेटी ने, मेरी बेटी ने मैं पलकां के ऊपर राखूं। माँ, बेटी भी कहे और खुद तो दूर भी भेजे, तू अपनी बेटी के बिना रह लेगी के? बेटा, किसी के घर ना कोनी रही, राजे महाराजा की कोन खटाई, तो मेरी तो गुदड़ी एक ही है, अक मैं अपनी बेटी ने घर में रख सकूं। माँ, या बेटी तेरे पास रहेगी हमेशा, टेंशन ना ले। अरे एक बात और माँ, तू सुमित ने समझाती क्यों कोना? आज उसने 100 मेरे पै हाथ ठाया है माँ, यो कोई मतलब होया? बेचारा सारा दिन काम का लाग्या रहवे, घर का, खेत का, घेर का, सारा काम करे, और उसने सुनाए जाओ। किसने कही उस तई? इसा शरीफ छोरा, अर उसके ऊपर हाथ, उन्ने न्यू नहीं बेरा अक उसका आगे पीछे किमे कोनी। बेचारा दो टेम की रोटी खावे और सारा दिन काले बळद की ढाल कमावे से। माँ, गुस्सा तो मैंने भी बहुत आया था, पर के कह दूं फिर, तने बेरा है ना, वे फिर किमे किमे कहवे म्हारे बारा में। बेरा बेटा, गरीब का जन कोई कोनी, ठाडे के दो बाटे हैं, और वो तो ये सोच रहे हैं, बस यो थारी पैरां की जुत्ती बण्या रहवे, माँ। थारे नीचे कमाई जावे, बस ये तो ये सोच रहे हैं। बेचारा कमाण तो लाग रहा है, के चाहवे वो थारे ते? ना कदे रपी लेता, ना किमे, वो बस दो टूक खावे और काम करे, फिर भी उसने चैन ते ना जीण दे। बेटा, मैं करूंगी उससे बात, क्या खातर कही उसने, अर आइंदा नहीं कहेगा। छोटा है उससे, बड़ा छोटा की बिल्कुल ही शर्म भूल गया अमित तो। बेटा, भला भले भी जाए, उसके गेल लागण आली ऐसी आ रही है, के करे? वो भाई ऊंच नीच ना, ना जानती, तो वो के जानेगा? न्यू कहा करे, आदमी ने समझ ना होया करे, एक पीछे हाथ होवे लुगाई का, आदमी ने समझाण तो का, माँ ऊंच नीच बिठाण का, बोलण का, फिर ना, इसने इतना कड़ा है। माँ, वो सोमवीर में इतना भेदभाव क्यों करे? सोमवीर इस घर का सदस्य है, वो शुरू तै आड़े रहा है, थारा बेटा है वो। अरे, उसकी गैल न्यू व्यवहार करेगा, अच्छा थोड़ी लागे माँ। कोई बात कोनी, तेरे ती कह दी ना मन्ने, मैं बात करूंगी, और जो कह दी वो कह दी, आइंदा कोनी कहेगा, ठीक है? हाँ माँ। जा रोटी खा ले और नहा ले, देख किस तरह हो रही से। ठीक। जा। चाय पी ले। ठीक। ठंडी होगी, ला गरम कर ल्या दूं दोबारा। ना, मैं ठंडी पी लूंगी बेटा, सही हो रही पीण जोगी। जा। ठीक। सोमवीर के बारे में इतनी सोचा है, वो कह्या करे, भगवान रूस ज्या है ना जी। भगवान सब कुछ हर माणस के बारे में सोचनी सिखा दे आपे। अगर मेरे ऊपर इतनी बिपता पड़ रही है तो यो ही बेचारा गरीब है। ठीक कही या बात तो, उसका है कौन है? ऊपर राम, तले धरती। कै बारी कह दी थी, इनके नू कोनी ढक्कन लवा दे, और सारी हाण माच्छर ना जी, ठीक सा। और थाम ठीक सो ना? हाँ, मौज होनी चाहिए जी। फोन कै लागे रही सारी हाणा? तो फिर ये मेरी फ्रेंड से यार एक, उस तो ढंग तै देख बात तो करनी पड़ेगी। तेरी फ्रेंड से ने पाछे बतला लिए। ये कितने दिन हो गए मैंने कहंदी ने इसके वो लगवा दे। तेरी बेबे से। मेरे बेबे का फोन आ रहा है। हाँ। दे दे फिर। ना, कर लेने दे बात। ए बेबे, पाछे कर लिए, 10 एक मिनट पाछे माँ, मैं थोड़ा सा काम कर ल्यां। के काम करवाओगी मेरे पे? इब्बे लगवाऊंगी इसका वो। के लगवाओगी? एक ढक्कन, सारा पाणी खराब हो जा है। हैं, तो इसने समझा ना या बात है। बताइए ममता। बताण लाग रही थी, तो साली बात करे, ज्यादा दिक्कत हो रही है। हाँ, इसका दिक्कत हो रही है। मेरे किम्मे दिक्कत कोनी, घर का काम मन्ने स्पीकर ऑन कर दिया, ममता देख ले, सुणन लाग रही है भैया। हाँ। हाँ। आए बेबे, बटेऊ तो तेरा ही है, तेरे धोरे रहवैगा, मैं तो कदे कदे बतलाऊं हूँ। ए, मैं नू कोन कहंदी ना बतला, बतलाया करो, 2-2 घंटा बतलाया करो। 2-2 घंटा इतना टाइम कड़ै है? 5-6 मिनट कोनी बर्दाश्त होई। ए, मैं तो नू ए कहूं थी, ये ड्राम खुले पड़े हैं और पाणी घाल राखे हैं, इनमें मच्छर माखी पड़े जावे, यो डांग तन्ने नू बेरा है, इसका फोन क्यों आया ममता का? क्यां तै आया है? जागरण करवाओ श्याम बाबा का, जाओगी के टाल करेगी? फिर चलांगे बाबा ना के तो। कोनी जाणा, मैं जाऊंगा। ना, मैं तो जाऊंगी, तेरे तै पहला जाऊंगी। देख लिया इबे। हाँ, हाँ, ये देख लियो। हाँ। ठीक है जी, टाइम पे आ जियो थम। हाँ, टाइम तो आ जावांगे, पर इसने कोन लेके आऊं मैं। ना, ठीक से। बिना केस है, फिर भी थारे गेल ब्याह के घाल राखी है, ल्याणी तो पड़ेगी। हाँ। तो फिर के बात होगी? वाए बात सै, नू नी कहा करा, छोरी आ गेली बटेऊ, तो बटेऊ आ गेली छोरी, तो के बटेऊ भी अकेला भी आ सके है? ना, बटेऊ एकला अंधा भुंडा लगेगा, जोड़ी टांगे सुथरे लागोगे। अच्छा। हाँ, जोड़ा नहीं पाटना चाहिए। मेरी बात तो सुणनी है कोनी। ये कितनी की कहण लाग रही है, 10 दिन पहला कही थी, तो फिर ढींढा जरूरी था, बता तो देर तक अगली तै, फोन काट दिया। दूसर कर लेगी। दूसरा कर लेगी। मेरी बात सुन ले, यो 10 बार लगा लिया, ठीक सै, एक तो तेरी या स्पीड सै ना, इसने आराम तै चलाया कर। मन्ने के स्पीड चला दी? हाँ, इसने रोज तोड़ दे सै, कितने ढक्कन ल्याऊंगा? फिर इब देख ले श्याणा, यो सारा पाणी खराब हो जाएगा। तो फिर इसके ऊपर चुन्नी गेर दिया कर। चुन्नी कद ले गेरूं, बांदर आवे, सारी ठा ले जा है। तू के कोई बात पड़न दे सै? मन्ने के कोन पड़न दी। ठीक सै, बता इब और के करना है, यो ही लगाना है। कड़ै गेर राख्या रे वो पुराना ढक्कन है? पुराने ढक्कन कोनी, वे लेगे। हाँ, वो बेच दिया होगा कबाड़ी तै। मन्ने क्यां तै बेच दिया? एक दिन तो मन्ने नू लागे सै, कोई कबाड़िया होगा ना, मन्ने और डिगाओगे ना। किसी बात करण लाग रहे हो? एक तो यो करवा दियो, और ना वो एसी खराब हो रही है। उसका के, आग लागी? मौसम तो चलो ठीक सै, वो तो चलाण की टाल है, लेकिन दिखा लियो उसने। तो मौसम ठीक सै, फिर तो वो चिपा चिपा है तो रहवै है पूरा गात में, है तो एसी तो एसी बिना ना सधै। ठीक सै, वा देख लियो, मन्ने कोन बेरा, वा पाणी सा बगाण लाग रही है। चल। एक ये कुआड़ बंद कौन करके आओगा? सारे काम मैं कर दूंगा, मारूंगा रैपटा। चल, ले, ले, खोल, बंद कर ऐसा। मैं कर दूं सारा काम। ओहो, आड़े बैठा है तू। भाभी। मैं घर बाट देखण लाग रही थी तेरी। क्यां तै, मेरी बाट क्यां तै देखो रे? बाट क्यों ना देखूं, तन्ने नू ध्यान ना रहवै, कै बज रहा है, कै ना। सवेरा तै घर ना आया है तू। तो फिर क्या बात होगी? बात भी ना हुई। घर के सारे काम तो कर आया था मैं। बात काम की कोना, थोड़ा बहुत ध्यान तो खुद का भी रख्या कर। तन्ने सवेरा तै रोटी खाई है ना, किमे ना, कोई खुद का ध्यान रखे भी है कि ना रखे तू? भाभी, एक बात बोलूं आपने, आप मेरे धोरै ना आया करो, अमित नै इस बात तै बुरा लागे है। क्यों, अमित ने कुछ कही है के तेरे तै? कही तो है भाभी। देख, मैं नहीं चाहता कि मेरी वजह तै कुछ गलतफहमी हो। गलतफहमी? ना, ना बेटा, किसी बात करे है और किसी का गलतफहमी कोनी। बैठ उरे, बैठ जा, माँ ही तो सै, नू माँ देखे। बावला सै बेटी, क्यों कोनी समझ रहा बेटा? अर हमने के तू बिगाना समझ रख्या सै? तू इस घर का सदस्य सै। ना माँ, या तो बेरा ना अपना आप ने पराया समझे है। अब ना तो अपना ध्यान रखता, ना रोटी खाता, मैं सवेरे तै रोटी भी ना खाई है इसने, देखिए। बता, क्यां तै बेटा, क्यां तै कोनी खाई रोटी? माँ, भूख कोन थी बे, मैं अपने आप खा लूँ। क्यों, भूख क्यों कोनी है? कित गई तेरी भूख? तेरे बदले मैं खाऊंगी रोटी? पूनम, घाल के ल्या के देगी बेटी, जिब ए तो खाओगा। तो माँ न्यू कहण तै के उसका पेट में आपां चली जांगी? तो माँ घाल लूं तो तब ना, जब यो घर ना आवे। अब बेरा बाट देख के मैं आई हूँ घेर में, मैंने के बेरा था घेर में है, मैं तो सोची खेत में तै आया ही ना है इबे। कोई बात कोनी, इब आ गया ना यो, अर इतनी डांट ना मारे, न्यू कर रोटी घाल के ल्या दे, मन्ने सब्जी बना रखी सै, अर गरम गरम रोटी पो के आ रही सूं मैं। जा। माँ, रोटी तो मैं बना देती, तुम क्यों दुखी हुई? फिर के बात होगी बेटी, मन्ने बनाई तो, तन्ने बनाई तो बात तो एक ही सै। तू चाल, रोटी खा मेरी गैल। हाँ माँ। बुखार तेरे? ना ना, हाँ, बस वो काल बारिश में भीज गई थी ना, ज्यादा थोड़ा। तो बेटी, तेरे तै न्यू कह रखी ना, अक बारिश में मत भीग गया कर। मन्ने गोली भी तो ल्याके दी थी, वो ले लो और आप। ठीक सै माँ, ले लूंगी ना, ध्यान ना रही। हाँ, बस यही बात कही जाया कर, ध्यान ना रही। देख लियो माँ, मेरी तो इतनी फिक्र है, आपकी खुद की फिक्र करती कोनी या। जो इसके किमे हो गया तो? मेरे किमे ना होवे, तू अपना ध्यान रख लिया कर बस। ठीक सै। तेरी वजह ते बीमार हूँ मैं, जो तू अपना ध्यान रख ले ना तो मेरे किमे ना होवे। चल ठीक सै, मैं जाऊँ सूं और रोटी घाल के दे दिए, ठीक सै? हाँ, ला दूंगी माँ मैं। तो गोली क्यां तै को लेवे? तन्ने कही मेरे ते ना, तू तो चिंता ही ना कर मेरी बिल्कुल भी। तेरे लेके मैं मरूँ जीऊँ, तन्ने के फर्क पड़े है? मैं चिंता कोनी करता। तो और के? ठीक सै। के ठीक सै? कोनी करता, दिखण लाग रहा। एक बार आप धरती बता दे तो कि मेरे बुखार हो रहा है। अच्छा, ये चीज बतानी पड़े है? खुद तो ना बेरा लागे, घर में रहूं, बाहर ना रहूं मैं। मैं गोली ल्याऊं तेरे खातर। समीर, देख, मैं तन्ने अपना दोस्त मानू हूँ। अर भाभी देख, ठीक है, आप मेरे ते दोस्त मानो हो, लेकिन दोस्त ही है ठीक सै। हाँ तो दोस्त से बढ़ के किमे कोन्या, बस अपनी दोस्ती ही रहेगी, इसते ऊपर किमे ना। अरे तेरे ते बात करके मन्ने बस अच्छा लागे है, एक सुकून सा मिला है तेरे धोरे बैठ के। पर भाभी बेरा है, सुकून तो मन्ने ही मिला है, लेकिन जो अपना घर के हैं ना, वा इस चीज ने देख के सहन कोनी कर पांदे कि ये दोनों बतला कर रहे हैं। ना, माँ किमे ना कहवै, माँ के आगे बात करण लाग रहे थे। माँ, देख, इस चीज में कोई गलत कोना, तू इस परिवार का सदस्य है, और घर का तो बात ना करांगे तो किस ते बात करांगे फिर? ठीक है। अब तू इस बात ने निकाल दे दिमाग में तै, अक अमित ने तेरे ते कुछ कही। वैसे कही के है अमित ने तेरे ते? कुछ कोनी कही उसने। क्यों, तू कहण लाग रहा था अक तू मेरे ते ना बोल्या कर, मेरे बारे में कुछ कही है उसने? मांगे का नंबर ना पाया। बाबू। हाँ भाई, बोल। क्यां में लाग रहे हो? कुछ ना भाई, तेरे काका मांगे का नंबर टोहूं था, उससे काम था कि मैं जाके आऊंगा। वो मन्ने लगा पाछले फोन में था, इसमें सही फोन है, लेना पड़ेगा। मेरे तै बता दो, मैं हो आऊंगा। ना, मन्ने जा लेने दे, मेरा ही काम सै बेटा, ओड़ा तम बालक सो, थारा काम कोन्या उस काम में। कोई ना बाबू, करिए। मैं बाबू एक काम था आपसे। हाँ बता भाई, बोल। बाबू, किमे रुपये चाहिए मन्ने। रुपये चाहिएंगे तन्ने, और तन्ने के चाहिए भाई? आज तू मेरे धोरै आया है, तो सिर्फ रुपये मांगण खातर आया है। तो बाबू, आप तै नहीं मांगूंगा भाई से, और किस तै मांगूंगा? भाई, काम क्यों ना करता तू? अपना कोई काम धंधा क्यों ना देखता? तो बाबू, करूँ तो हूँ, लाग जाऊंगा। हाँ, न्यू ऊपर लाग जा, कोड पर लाग जा कर। इतने मैं जीऊँ हूँ, इतने मैं बैठा दिखूँ, इतने तो तेरे चेष्टा बने कोनी काम करने की। क्यों मांगे है, मैं पैसे पकड़ा दूँ हूँ, उन्हें बरत दे है, दूसरे फेर आ जाए। तो बाबू, फर्ज है आपको तो, बेटा रुपये मांगे, देना तो चाहिए आपने। मेरा तो फर्ज है बेटा, मैं जाणू हूँ, मैं अपने फर्ज पूरे करूँ भी हूँ। तेरी कोई जिम्मेदारी बने सै कि नहीं बने सै? तो बाबू, कर तो रहा हूँ, यो कोई मेरा हाथ में थोड़ी ना एक दिन में नौकरी मिल जा। और इन प्राइवेट नौकरियां में फिर के है, कुछ भी ना, 10-15 हजार रुपया में उरी रह जाऊंगा मैं तो, आगे किमे होना ही ना। 10-15 हजार रुपये तू कमावे कोन्या, 50-60 हजार की तन्ने थ्यावे कोन्या, इसका मतलब मेरी छाती के ऊपर कत्थक करे जाएगा के तू सारी उम्र? बाबू, सारी हाण सुनाया ना करो, कदी पैसा मांगण आ जाओ, जब ही चालू हो जाओ आप तो। इस उम्र में बाप का सहारा बण्या करे है, उसके हाथ में ल्याके किमे कमा के धरया करे है, और तू कमाई देनी दूर, जो है उस सर बरतन लाग रहा है, शर्मा ले किमे। बाबू, शर्म तो घणी आ रही है, जब भी तो पैसे मांगण आ रहा हूँ, रुपये दे दो, मन्ने कपड़े लेके आने हैं, दो टी शर्ट है, इनमें काम चलाए जाऊँ, बाहर गांव में जाऊँ जब भी न्यू कहते, तेरे कन लत्ता कोनी के। भाई, मेरे धोरै कोना खामखा के रुपये उड़ावण ने, कित तै ल्या दूं मैं और कित तै दे दूं तेरे? अपने बाहर जा, काम धंधा देख, कमा और अपने खर्चे पूरे कर भाई। क्यों बाबू, और वो सोमवीर मांगे जब चट दे काढ के दे दो आप, मेरे तै क्यों ना देते? मैं न्यू सोचने लाग रहा था, मैं न्यू बाट देखूं था, अक उस छोरे का नाम तेरी जीभ पर कोड पै आवे। आ गया ना, क्यां तै जल्या करे तेरी खाल उसने देख देख के। फर्क करो बाबू थम। फर्क? मैं फर्क करूँ सूं? मैं फर्क कोन्या करता, मैं तन्ने सच्चाई दिखाऊं सूं। पर न्यू कह्या करे ना, गधे की आंख में घी घाल दे, तन्ने कह दिया रे, मेरी तो फोड़ दी। तन्ने काम की बात बताऊं, पर तन्ने अच्छी कोनी लागे, तू न्यू सोचे है मैं दुश्मन सूं तेरा। तो बाबू मान तो रह्या हूँ सारी बात, तो न्यू बताओ तुम, वो तो जब की जब ही पैसे दे दो, वह न जी काम हो जी मत हो, वो अगर झूठे भी जाकर न्यू कह दे ना, अक अंकल इतने रुपये चाहिए, तो उन्हें दे दो, मेरे तै कोनी दो। तो उसने अपनी खातर आज तक एक भी रुपया ना मांग्या। जो मन्ने काम बता राखी है भाई, खेत क्यार का यो काम सै, बीज लेणा है, फलाणा धकड़ा लेणा है, उसकी खातर पैसे मांग्या करे। अरे बाबू, एक बार पैसे दिए, वा चीज लेणी है। ओहो, मेरे तो याद ना था, ठीक सै, ले बेटा, चोखा तन्ने याद दिवा दी। वो तो इतना जिम्मेदार बालक, और तू सिर्फ तन्ने अपने खर्चा तै न्यारा कुछ नहीं दिखता सै इस घर में। कुर्ते लेणे, लत्ते लेणे, जूते लेणे हैं, या डाढ़ियां ने कटा के क्यों ना राखे तू? इन बालां ने ला के तेल पाणी, और तू ही ढाल मस्टंडा की तरियां तड़के 8 बजे तैयार होकर बैठ जा, तेरे देखण आवेंगे। तो बाबू पैसे देवे कोनी डाढ़ी कटवाण के आप। अरे तो तू डाढ़ी तै कटवाया, मेरे खाते में लिखवाया ही, मैं अपने आप दे दूंगा। और जै तू सुथरी तरियां चाले ना, मैं तन्ने पैसे भी दूं, तेरे खर्चे के पाड़े कोनी है तेरे खर्चे मैंने, पर कत्ते ही। तो बाबू एक काम कर लो ना, एक डायरी ले लो और जितने रुपये मैं मांगू उतने चढ़ा लो उसमें। आगे जब मैं नौकरी लागूंगा ना तो थारे सारे पैसे चुका दूंगा। लाग लिया तू तो नौकरी, मेरा बेटा, मन्ने बेरा है, तू तो घुण की तरियां लाग रहा है मेरे। और जो कर वो दीमक होया करे ना, सहज लाकड़ी ने चूट चूट के उसने थोथी बना दिया रे, तू न्यू लाग रहा है मेरे दीमक की तरियां। एक दिन तू भी मन्ने न्यू चूट चूट के थोथा बना देगा यार, मैं भर भर। ऐसा कुछ नहीं है बाबू, ऐसा कुछ नहीं है। आपने वो बात तो सुनी होगी ना, अक सबर को फल बहुत मीठो हो है। तो मैं तो सबर करने लाग रहा हूँ। तो बाबू थोड़ा दिन और सबर कर लेना, जब इतना दिन तक करता आ रहा है तो। भाई इतना सबर कित तै ल्याऊं मैं, तेरे में होगा इतना सबर, कोई ना मिल जाएगी नौकरी भाई, मेरे में इतना सबर। दे दे ना पैसे। अरे बार बार मैं क्या था मेरा, तू ये सारा पासी करण लाग रहा है, दे दे पैसे, दे दे पैसे, एक तो लाख तै कोना दूं भाई पैसे, कि मैं फायदा करता कोना, सारे नुकसान करे है तू, बता। तो बाबू नुकसान तो वो भी घणा ही करे है। थोड़े दिन पहले ही देखियो कितना करे सर, और रोड ही खराब करवा दी उसने, में भाटा बन गया उनका। तो उसने क्या खराब करवा दी, तन्ने कोना दिखता? कह के मजदूर ने, और उन्हें भीतर नहीं करवा सके था। वो एकला बेचारा के कर ले, वो खेत के देखे, गाड़ी के देखे। हाँ, वो सारे दिन वो भाभी गेल बात करी जा, जब उन्हें टाइम मिल जाए घणो ये। खबरदार सै, घणा मत ना बोले। किसी का नाम खराब करने से पहले न्यू सोच लिया कर, तू के कहण लग रहा है, किसके आगे कहण लग रहा है? मैं नाम खराब ना करता बाबू, लेकिन जो देखूं वो तो कहूंगा ही ना। कुछ ना देखता तू, ये तेरी सारी मनगढ़ंत बातें हैं। तू ये जो बात बना बना के मेरे आगे कहण लाग रहा है ना, सिर्फ न्यू मेरे दिल में उसके प्रति नफरत पैदा हो जा, पर नहीं होगी। काम करे है छोरा, लायक सै वो, तेरे की तरियां नालायक कोना। बेरा ना कौन सी पट्टी पढ़ा रखी है, सारे दिन उकी सपोर्ट में बोली जाओ। मैं तो आपको किमे लागूं ही कोनी ना। तेरे ती किसने पट्टी पढ़ा दी? तू क्यों ना लाइन पाता? तू क्यों ना मेरी बात मानता जो वो मानने लाग रहा है? तन्ने क्यों ना पड़े काम दिखते? मैं तो मान जाऊंगा। पैसा चाहिए, पैसा आओ करे थे। लगवा दे तो नौकरी, मैं तो लाग जाऊंगा। मैं नौकरी लगवाऊंगा, मैं नौकरी लगवाऊंगा। अब भाई मैं किस हूँ? बाबू तो न्यू तो बता, नौकरी तो मिलती सी मिलेगी, मेरे के हाथ में है कुछ? तो न्यू तो बता दे, यो बनवारी, यो तेरा बाप कौन से डिपार्टमेंट में अफसर लाग रहा है? अब फार्म पर साइन करके दे दूंगा, अगला जानते हैं, तन्ने दे देगा 50-60 हजार। वे ने रुपये बांटो, वे ने रुपये उनके ऊपर लगाओ, न्यू बताओ, इतने जैक वाला ने कहीं रुपये देकर ना नौकरी ना लगवा देते। भाई मेरे तो ना है इतने रुपये। हाँ, मेरी खातर कोनी ना, सब कुछ तो वे खातर है, बात तो असली यो है। भाई कबूतरबाजी ना तो मैंने कदे आई और ना कदे मैं करूँ। काम लेगा कोई बीच में डारी और 2-4 लाख रुपया मार के मेरा चुगड़ा और जानता रहेगा, तू तो हाथ पा धर के बैठ जाएगा। मन्ने के करना है, तू जाने था मेरा के कसूर सै, मेरी के गलती सै, क्यों देवा था? तन्ने फिर ये बात कहनी सै, मैं किस जाकर रहूंगा, भीता में सर मार मार के मर जाऊंगा, तन्ने जब भी पछतावा कोनी हो। बाबू, मन्ने तो ऐसा लग गया कि वो है आपका बेटा, मैं तो आपका कुछ ना लगता इस हिसाब से तो। भाई अपनी जिम्मे, अरे पैदा करके छोड़ दिया, इसका मतलब न्यू थोड़ी ना गलती मेरी है। मन्ने तो न्यू था, कोई बात ना, कर लेगा, खा लेगा। मन्ने तो ब्याह भी तो न्यू सोच के था, सिर पे जिम्मेदारी आन पड़ेगी। अर देखे मैं इनके में जिम्मे लाग जाएगा, कोई जिम्मेदारी समझेगा, पर लेकिन नहीं, इब तेरी गेला तो वाह पालनी पड़ रही है हमने भाई। अरे थारे लत्ता का, कपड़ा का, खाण का, पीण का, रहण का, सोण का, ओढ़ण का, और बता के करूं भाई, जान दे दूं, नाड़ कटा के थारे पां गेर दूं। सही है बाबू, सही है। जो अपने तो है, वे तो पराए लागण लाग गए, और जो बाहर का है ना, वे ना अपने समझ के अपने घर में बैठाओ और पूरा खर्चा ठाओ उनका। भाई, अपने माणस जब मांस के काट काट के खाण लाग जाएंगे ना, और लहू पीण लाग जाए माँ बाप का, और तो वो पराए होया करे, अपने कोना, तेरे दूसरा माणस भी अपना हो जाया करे, जो माणस की मजबूरियां ना समझे। कोई ना बाबू, ना देने तन्ने पैसे। हाँ, कोना देने, जा। दे, जा। जा। और कितना एक मैं कह ले किस्से के बारे में, जो मन्ने दिखे है मैं वाए मानूंगा, और छोरे में कोई कमी कोना सै। बकवास करण लाग रहा, करके खाणा कोना, दे दे इसने न्योली। न्यू बता, इस तरह टेंशन में बैठे काम चल जाएगा? तो के करूं, बाबू कने रुपये मांगे थे, नाट गया, नु कोनी मेरे धोरे। क्यों, तू के उसका छोरा कोनी जो फट दणी नाट दे वो? बेरा ना के मन मारी है, के चाहवे भगवान जाने। अब वो 2 रुपया का नौकर है, ले, इसकी कमी थी, आगी महारानी बीच में। इनने ही तो कर रखी है कुबद। सारी बात सुनाया, चुगलखोर है एक नंबर की। वो 2 रुपया का नौकर, वो कदे रुपये मांग लियो, बाबू फट देणी दे देगा। कही थी मन्ने या बात, लेकिन बताऊं एक बात, न्यू बात कोनी बनदी। आज वो गंडो कर ही देवां तो ठीक रहो काम। या बात तो मैं तन्ने कदे की कहूं, तू माने है के मेरी? तो ना, आज घर का की ओड़ बोलेगा, मैं तो जणू बिगानी हूँ। तो आज देख लियो ना मैंने भी, बेरा लाग गया, मेरे भी अकल लाग गई एक बार में। तेरा अक्कल कोन लागे, जितना वो इस घर में। ले, आ गया मजनू। पूनम भाभी। के कहवै, उरे बात करना है? तेरे तै के बात करेगा, बात तो उससे करनी है। चोपड़े मुंह का। वो बाबूजी ने कही थी, आप तो 20,000 रुपये धरे हो, दे दे। हैं? रपिये? क्यां के रपिये लेणा है तू रे? अर रपिये मेरे तै कोनी देवो थाम। जब बाबू ने कही है तो फिर। 20,000 रुपये किस बात खातर? होगा चंपा कुछ काम है। तू तो चुप रह। हैं, नहीं मंगाया वो किमी ना किमी, पक्का यो ही बात है। अमित, मैं के मंगाऊंगी? अरे खेत का काम खातर सो सामान आवे यार, खाद खूद कुछ ल्याता होगा। तेरे ते पूछा था के? चप्पड़ चप्पड़ लाग री बोलण ने। हाँ, बोल के काम खातर? न्यू बात कोनी बने, के बूझे छोड़ ने, तू निकल भाई उरा तै आगे। ओए! काम। के बात है? के? छोड़े। क्या खातर हाथ लगा इसका? रपिये लेणा है 20,000। फिर ठीक है, लेके जाएगा। फिर मैं घर में कोनी रहूं, मन्ने रपिये मांगे जब मेरे ते तो ना दिए। अच्छा, तो रपिये लेण के काम करे है? ओहो, काम ने सारा ही थम ही करो। पकड़ के हाथ घर तै काढ़े है, न्यू कहे रपिये मेरे ती कोन देने, इसने दे नौकर ने। के बात होगी भाई, समझाया था ना मन्ने, सुथरी तरियां समझाया था ना तू। तो यो 20,000 रुपये लेणा आया उरे। मन्ने कही थी, मन्ने कही थी इसती 20,000 रुपये ले ले। अच्छा, इसने तो 20-20 हजार रुपये यार, मन्ने 1000 रुपये भी ना देओ। काम के रुपये सै ये, उड़ानता कोन्या, देख ले इसके लत्ते, उन लत्ते में तड़के सांझ हांडे जाए हो, तेरे की तरियां कोन्या, इन्हें रोज नई टी शर्ट चाहिए, परी ढाल चाहिए बदलन ने। हाँ, इसके तो लत्ते दिख रहे हैं, मेरे तो दिखे ही कोनी। इन बापू, दो टी शर्ट में कहाँ टाइम काट रहे हो मैं? मन्ने न्यू लागे, इससे ज्यादा इसने अहमियत देओ तम। हाँ, तेरी कसर रह रही थी मेरी बेटी, तू और बोल, तन्ने तो भंगरा रखा है, तू तो इसने न्यू कहे बैठा रह आड़े, जब तू इसने कह दे काम देख ले, तो यो काम कोना देखे। बाबू, यो घर का नौकर है, नौकर की तरियां रखो, इसने सिर पर ना चढ़ाओ। चुप हो जा। क्यों? मेरी वजह से क्यों लड़ाई करो, मैं चला जाऊंगा। बेटा, तेरी वजह से क्यों लड़ाई हो है? ये तो अपने मन तै दुखी सै, ये अपने भीतरले तै दुखी है। थारे भीतरले में इतनी कुंठाई छोरे के प्रति, जै इन्ने देख के तम किमे काम करना सीख जाओ, अर ते तम भी राजी, मैं भी राजी, इस घर में रोले नाम की चीज ना हो। तन्ने बताया कि ये घर में के अहमियत है, के जरूरत है, मैं, हम कर लेंगे काम, निकालो उरा तै, हमने कोनी जरूरत है। अहमियत है, तेरे तो फालतू सै मन्ने मैं करूंगा आगे काम सारे, इसने निकालो यहाँ से। देख, दिखाऊं तन्ने। या सै इसकी। के सै यो? दारू सै। डट जा भाई। माँ, नौकर के लिए बैग रख इसका। फालतू नहीं, थारी निजरां नौकर है यो, म्हारी निजरां बेटा है यो म्हारा। हाँ, मन्ने बेरा ना, हम तो मर गए थारी खातर। मर रहा सै, और आज कोनी मरया था, जिस दिन तेरी लुगाई स्यामी बोलण लगी थी, उसे दिन मर गई थी। मन्ने बेरा था, यो कलमुया जिस दिन घर में आया था नी, उसी दिन तो इसकी नजर उस पर थी। ए बेटी, ध्यान तै, ध्यान तै, थोड़ा सोच समझ के बोल, के बोलण लाग रही सै। हाँ। आज ती इसके भीतर मैंने कोई भी इसी उसी बात नहीं देखी सै। और ठीक कह है या तेरी माँ, गलत के कह है? हाँ, इसके मन में कुछ नहीं था, पर टप दे नी इसका हाथ पकड़ लिया इबे। क्यों? तू क्यों जलन लाग रही? नहीं, हर चीज में इनकी राजी है, ये करवाण लाग रहे हैं सारा काम। घर तै बेदखल कर दो। ठीक सै, कोई दिक्कत वाली बात नहीं। आटा का के भाव है, चीनी का के भाव, दाल का के भाव है? के तेरा बेदखल कर दूंगा, न्यू बताओ, मेरो भी तो हिस्सो किमे बनतो। तेरा क्यां का हिस्सा है? सब किमे इसका। क्यों? ले, देख लिया, लाग ले माँ की साइड, बापू की साइड। तो मेरा के हिस्सा है? बेटा, तेरा है सब किमे। जो म्हारी मानेगा ना, और म्हारे कानी न्यू देखेगा कि हाँ, ये मेरे माँ बाप सै, और इस घर कानी देखेगा, उसका सब किमे। एक काम कर भाई, दोनों जने अपना बोरिया बिस्तरा ठाओ, पैक करो, और आड़े तै चालते हो लो। मन्ने इस घर में थारे दोनों की छां भी नहीं चाहिए सै, समझ गया? आज तो मेरा बेटा जो कुछ है ना, तेरा है। और किसने कही है? उम्र देखिए इसकी, या तेरी जेठानी लागती होगी, आज ती तन्ने इसती बड़ी बाहण की तरियां देखा है, दर्जा दिया है। और किसने कही है, विधवा होए पाछे कोई अपना दूसरा घर नहीं बसा। तू भी तो इतनी बढ़िया तरियां रहण लाग रही है, इसने हक कोन्या। और ठीक करया भागवान, तेरा फैसला मन्ने कति मंजूर सै। इन दोनों बालकां का यो मन्ने जो भी रिश्ता है, मन्ने मंजूर सै। देख ली घणे दिन विधवा, ये विधवा मैं सुहागण में देखना चाहूँ मेरी बेटी। अर जा तैयार हो गया। हाँ, तू भी तैयार हो ले भाई। और ये न्यूए बोलेंगे। जा। मेरा कोई फर्क ना। बाबू, किसी बात करो, हम किन्ने जावांगे घर छोड़ के? ऊपर जा, तेरा में निकल जा, और ऊपर गिरा उंगली बाटे। माँ, पागल नहीं बने कदे। अच्छा, ना, ना, तेरा तो चरित्र बहुत बढ़िया है। इब तन्ने बेरा पट गया। शाबाशी दे हैं। माँ, होगी गलती। माँ। मन्ने कोनी बेरा था। होगी माँ, माँ। गलती तो म्हारे तै हो रही है, जो हमने बेटा का दर्जा दे दिया और सब किमे थारे तै सौंप दिया। तो मान, गलती बेटा का दर्जा। माँ, तेरे बहू बेटे हम, किसी बात करे तू? बाबू, तू कह दे। माँ, मैं दे, माँ, मन कुछ नहीं जाता। माँ। कोई माँ कोनी। माँ, गलती होगी, मान जा। माँ, मान जा। और चलो, बारिश आगी, निकल जाओ उरे तै। मान जा। चलो। बाबू।